छा मुसीबत है यार। इट्स टू बोरिंग यार। हाँ यार, सागी रूटीन। रोज कॉलेज अचो, प्रोफेसर जी बकबक ॿुधो ऐं वापस घर। देयर इज नो थ्रिल इन लाइफ यार। सच्ची ॻाल्हि आहे। डिस तू थ्रिल जी ॻाल्हि करी पियो। ओ साम्हूं अचे पई। वाह छा ॻाल्हि आहे, लाल चढ़ी मैदान खड़ी। लेकिन यार संभली यार, लाल रंग खतरे जी घंटी थींदी आहे। अरे छॾ यार, हिकिड़ी सीटी हणंदमि न त ॻाढ़ो रंग हरी झंडी में बदिलजी वेंदो। पोइ ॾिसबो, पहिरीं वॼाए त सही। अरे छॾ यार, मुंहिंजी सीटी चङनि भलनि जा होश उॾाए थी सघे। अच्छा, सीटी तॾहिं वॼंदी जॾहिं तुंहिंजो होश उड़ंदो, ईअं न? ओ यस। हाणे अची वियो होश ठिकाणे। पूजा मुंहिंजो नालो आहे, अंडरस्टैंड? बाप रे, ये छोकरी आया एटम बम। हाँ यार, ये छोकरी तो एटम बम खां खतरनाक आहे। कुछ भी चओ यार, छोकरी बिल्कुल फटाको आहे। चेहरे तो नजर को नथी हटे। हाँ यार, ही छोकरी पंहिंजे वस जी ॻाल्हि कान्हे। हिन खे त पंहिंजे कॉलेज जो सिर्फ हिकिड़ो छोकिरो हैंडल करे सघे थो। केर? ऐं उहो थी असांजो यार, जय दी ग्रेट। हू ॾिसो, अची वियो पंहिंजो हीरो जय। हाय फ्रेंड्स, छा ॻाल्हि आहे? तव्हां सभु टेंशन में छो बीठा आहियो? टेंशन थे मेंशन न कर यार। सीन याद कयां तो त गर्दन झुकी करे झुक गया आसमान थी वञे थी। मतलब मां तो समझाया। पंहिंजे क्लास में हुआ नई छोकरी आहे न, पूजा। पूजा हू 7138 कार वारी? हाँ यार, उहा ई। हुन छोरी त मुंहिंजो गिली करो करे छॾी यार। आखिर तू ही असांजे ग्रुप जो लीडर आहीं। हाणे तू ही कुछ कर यार। अरे लीडर आहे त छा थियो? हिनखे बि पिटवाईंदो छा? ही जय जी वस जी ॻाल्हि कोन थो। लॻाए शर्त, जंहिं हथ सां पूजा तोखे चमा ठही आहे, उन ई हथ सां अगरि हुन जो कन पकड़ाए त? इम्पॉसिबल, ईअं थी नथो सघे। पूजा ऐं कन पकड़े, ये सवाल ही पैदा न आहे यार। त ठीकु आहे, पूजा जॾहिं पंहिंजो कन पकड़ींदी तॾहिं तूं असां सभिनीनि खे पार्टी ॾींदे, ओके? हाँ ठीकु आहे, बिल्कुलु। ॾिस जय, पूजा चई पई। अचण ॾीस। मुंह हुनखे हीअं घुमाए हीअं ॾिनो। कोई छा थियो ख़बर थई? यार अॼुकल्ह कॉलेज में ॾाढा नवा फैशन पिया अचनि। कहिड़ा फैशन? उन लाल ड्रेस वारी छोकिरी खे त ॾिस, हुनजे हिकु कन में बाली आहे ऐं ॿियो कन त ख़ाली आहे यार। यार जय मनी आसी, आखिर तू इन छोकरी जा कन पकड़ो ही ॾेखारे। मूं तव्हांखे पहिरीं चयो न, मुंहिंजो नालो जय आहे जय। जेको मूंखां पंगो वठंदो आहे, मां हुनखे कन पकड़ाए छॾींदो आहियां, सम्झे? जय यार, तो कमाल करे छॾी। अरे ही त कुछ भी कोन आहे यार। तव्हां मुंहिंजो ॿियो कमाल ॾिसो। तव्हांखे ख़बर आहे न, असांजे कॉलेज में प्रोफेसर आहे, प्रोफेसर हिंगू। जेके ये गुदगुदी जा इशारा करन ते वो जोर जोर से खिलंदो है यार। एक झिड़की खेत में दाना चुग रही थी। बा झिड़क चिड़िया को देख रहे थे, मतलब झिड़की को देख रहे थे। झिड़की बहुत ही सुंदर थी। बा झिड़क के बीच में झिड़की के लिए झगड़ा हो गया और दोनों लड़ते लड़ते मर गए।
व्हाट ए फंटास्टिक लव स्टोरी। जब भी ये दुख भरी प्रेम कहानी मेरे को याद आती है, मेरे को बहुत रोना आता है। सर तवा ये छो खेली रहा आयो? अरे खिलने सेहत लाए लाभदायक है। लेकिन सर हिया खिलन तर छिछोरपण आहे। ये खिलंदा तर पागल चवाइंदा। पागल? हाँ हाँ पागल। तवा पढ़ाइंदा या मां तो वन्या? पापा तुम क्यों जाओगी? तुम बैठो, मैं जाता हूँ। नहीं मैं क्यों जाऊंगा? मैं तो इधर ही रहूंगा। पूजा, छाए पूजा मां तोसां कुछ ॻाल्हि करण थो चाहियां, मगर ही जगह ठीक कोन आहे। मूंखे अहिड़ी जगह खपे जिते मां चवां तूं ॿुधी, तूं चई मां ॿुधां, वठ न। किथे मिलंदी है? अज तो पॉसिबल कोन आहे, पर हाँ सुबह शाम जो 5 लगे मिली थी सगा। किथे? हिक कम कर, फ्रॉम हियर यू हैव टू गो स्ट्रेट, हाँ फ्रॉम देयर यू टेक अ राइट टर्न, हाँ यू गो स्ट्रेट हाँ एंड देन यू टेक अ लेफ्ट टर्न। तंहिंखां पोइ बिना फाटक जी रेलवे लाइन ईंदी, ठीक है। जिते हर 5 मिनटन में गाड़ी ईंदी आहे वेंदी आहे। उते वेही तू मुंहिंजो इंतजार कजे, मां 10 मिनटन में अची वेंदसि। प्रॉमिस? प्रॉमिस। ॾह मिनट इंतजार कजे। 5 मिनट में ट्रेन ईंदी है वेंदी है। हिन जो मतलब मां बाबर कटजी वेंदसि। मूंखे बेवकूफ़ ठाही वई। पूजा जी बच्ची, हाण मज़ो ईंदो। हेलो। हाँ? पू एडा सारा पू ना, सिर्फ हिक पू, पूजा। कल रात तू मुझे हॉस्टल में आयो है। जी जी। मुखे डाढो वणियो। तुंजो ये मोहब्बत करण जो अंदाज मुखे डाढो सुठो लगो।
मां त रात भर सुम्ही ही न सघियसि बस पासा ही बदलाया पई ऐं इंतजार कंदी रहियसि त कॾहिं सुबह थिए ऐं मां तोसां मिलां। सच? सच, तुंहिंजी कसम। पूजा आए हाणे न, सुभाणे वैलेंटाइन डे आहे। हिन मौके ते असां कॉलेज फंक्शन ऑर्गेनाइज कयो आहे। हुते म्यूजिक हूंदो, मस्ती हूंदी ऐं मौक़ो बि आई लव यू चवण जो। मां हुते तुंहिंजो इंतजार कंदसि। जीअं त सभिनीनि खे ख़बर आहे कि वैलेंटाइन डे प्यार मोहब्बत ऐं दोस्तीअ जो ॾींहुं आहे। चवंदा आहिनि कि प्यार बिना ज़िंदगी अधूरी आहे। केतिरा बदकिस्मत हूंदा आहिनि माण्हू जेके हुन जो प्यार कोन मिलंदो आहे ऐं केतिरा ख़ुशकिस्मत हूंदा आहिनि माण्हू जेके पंहिंजो प्यार मिलंदो आहे। ऐं मां हुननि मां सां हिकु इंसान आहियां। अॼु मुंहिंजी ज़िंदगी जो ॾाढो अहम ॾींहुं आहे। सच चवां त मुंहिंजे पेर ज़मीन ते कोन आहे। ईअं लॻे थो चांद सितारा मुंहिंजा कदम पिया चूमनि। तव्हांखे हुनजी वजह ख़बर आहे? छोकी त मां हुन सां ॾाढो प्यार कंदो आहियां। हू हसीन आहे, कमसिन आहे, जाने जिगर आहे, मुंहिंजी जान आहे। मुंहिंजी ज़िंदगी हुन जे सिवा अधूरी आहे। मां हुनखे पंहिंजी जान खां बि वधीक चाहींदो आहियां ऐं मूंखे यकीन आहे कि हू बि मूंखे ॾाढो चाहींदी आहे। ऐं मुंहिंजी मोहब्बत जो नालो आहे पूजा। थैंक्स दोस्तों। जीअं त जय ॿुधायो आहे कि अॼु दोस्तीअ जो ॾींहुं आहे, प्यार जो मोहब्बत जो ॾींहुं आहे। सच आहे, जय त तमाम ही खूबसूरत ऐं शायराना अंदाज में पंहिंजी मोहब्बत जो इज़हार कयो आहे। हुन जे शब्दनि जे बहकावे में तव्हां माण्हुनि वांगुरु मां बि अची वञा हा, जेकॾहिं मां आम छोकिरी हुजां हा। लेकिन पूजा कोई आम छोकिरी न आहे। हू तो जहिड़े फ्लर्ट खे चङी तरह सुञाणंदी आहे। मूंखे नफ़रत आहे तोसां ऐं तो जहिड़नि तमाम छोकरनि सां जेके मोहब्बत ऐं इश्क खे हिकु खेल सम्झंदा आहिनि, हिकु टाइम पास। मिस्टर जय, न त मूंखे तुंहिंजे दिल में दिलचस्पी आहे न ई तुंहिंजी मोहब्बत में। मुंहिंजो नालो पूजा आहे ऐं पूजा उनखे ई पूजिंदी जंहिंखे प्यार जी परिभाषा ख़बर आहे। तंहिं करे वञ मिस्टर जय, वञ। पहिरीं प्यार जी परिभाषा सिखी करे अच, पंहिंजी दिल खे मोहब्बत जे क़ाबिल ठाहे वठ, पोइ वञी करे कंहिं छोकिरीअ सां पंहिंजी मोहब्बत जो इज़हार कजाए। छोकी बस बस पूजा बस, घणो थियो तुंहिंजो ई नाटक। अरे माण्हू त नफ़रत में बि कंहिंजो एतिरो अपमान कोन कंदा आहिनि जेतिरो तो मुंहिंजो मोहब्बत में कयो आहे। तूं मूंखे प्यार जी परिभाषा सिखारण वारी हुअसि न। अॼु मां तोखे ॿुधायां थो कि प्यार थींदो छा आहे। हसीन आहे, कमसिन आहे, जाने जिगर आहे, जाने बहार आहे, मुंहिंजी जान आहे। केतिरा बदकिस्मत हूंदा आहिनि माण्हू जेके उन्हनि जो प्यार कोन मिलंदो आहे। इहे त कोई नफ़रत में बि केरु कंहिंजो एतिरो अपमान कोन कंदा आहिनि जेतिरो तो मुंहिंजी मोहब्बत में कयो आहे। तूं मूंखे प्यार जी परिभाषा सिखारण वारी हुई न। हाणे मां तोखे ॿुधायां थो कि प्यार थींदो छा आहे।
अज मां ॾिसण चाहियां तो कि मोहब्बत वॾी आहे या नफ़रत। ही इम्तिहान अज जो अज थींदो ऐं हिन जो फ़ैसिलो भी अज जो अज थींदो। छाकाणि त तोखे किस करण खां पोइ जे एहसास मूंखे पागल ठाहे छॾियो आहे। हिकु ॾींहुं तूं मूंखे चयो हो न रेलवे लाइन ते अचण लाइ, ऐं उहो मज़ाक अॼु त हलंदो वियो। ठीकु आहे, अॼु मां हुते ई वञा पियो जिते हर 5 मिनट में गाड़ियां ईंदियूं आहिनि ऐं वेंदियूं आहिनि। मां हुते तुंहिंजो इंतज़ारु कंदसि। ऐं हा, अगर मुंहिंजी मोहब्बत जीतींदी त मुंहिंजे गले में तुंहिंजे बाहुनि जो हार हूंदो। अगर तुंहिंजी नफ़रत जीतींदी त रेलवे लाइन ते मुंहिंजी लाश जा टुकड़ा टुकड़ा मिलंदा। ऐं ॿुध, ग़लतीअ सां बि हिन खे धमकी सम्झण जी कोशिश न कजांइ, छाकाणि त ही धमकी न आहे, हिकु आशिक जो ऐलान आहे। अॼु मां ॾिसण चाहियां थो त मोहब्बत वॾी आहे या नफ़रत। ऐं हिन जो फ़ैसिलो बि अॼु ऐं हाणे थींदो। अगर मुंहिंजी मोहब्बत जीतींदी त मुंहिंजे गले में तुंहिंजे बाहुनि जो हार हूंदो। अगर तुंहिंजी नफ़रत जीतींदी त रेलवे लाइन ते मुंहिंजी लाश जा टुकड़ा टुकड़ा मिलंदा। You are a bloody fool. गलतीअ सां बि हिन खे धमकी सम्झण जी कोशिश न कजे, छाकाणि त ही धमकी न आहे, हिकु आशिक जो ऐलान आहे। जय, रुकी मन जय। जय, मुझे गाल ॿुध। मुझे माफ करे छॾ जय। जय, I love you जय। I love you. I love you जय। पूजा, कुछ ॾींहं पहिरीं असां हिक ॿिए सां केतिरा अनजान हुआसीं। ऐं आज अॼु हिक ॿिए जी जान थी विया आहियूं। सुभाणे छा थींदो? सुभाणे असीं हिक ॿिए जा जीवन साथी ठहींदासीं। लेकिन जीवन साथी ठहण जे लाइ शादी करणी पवंदी, ऐं शादी जे लाइ असांजे पेरेंट्स खे मिलणो पवंदो। उन्हनि जी रज़ामंदी बि ज़रूरी आहे। त ठीकु आहे, मां पंहिंजे दादाजी खे चई छॾंदमि कि मां पूजा सां ॾाढो प्यार कंदो आहियां ऐं हुन सां शादी करण थो चाहियां। दादाजी खां? पापा खां छो न? छाकाणि त असांजे घर में सॼा फ़ैसिला दादाजी कंदा आहिनि। अरे वाह, असांजे घर में सभु फ़ैसिला दादाजी ही कंदो आहे। त हुननि जो नालो ॿुधो हूंदो, मिर्चूमल एंड सन्स जो मालिक सेठ मिर्चूमल। हाँ, तुंहिंजे दादाजी जो नालो मिर्चूमल आहे, जंहिंजो स्टील जो बिज़नेस आहे। हाँ, वही मिर्चूमल। Really, my grandfather is great. हाँ, मूंखे मिर्चूमल जे नाले सां पुकारींदा आहिनि। हुन बसरमल 5 सवारे खे चङी तरह ख़बर आहे। हू जेको बि धंधो करे, मां हुनखे तबाह करे छॾींदुसि। जय, मुंहिंजे दादाजी जो नालो ॿुधी करे तूं कंहिं सोच में पइजी वएं? पूजा, अगर मां तोखे ॿुधायां मां छा पियो सोचां त तूं बि सोच में पइजी वेंदी है। एरो छा थी वियो आहे? ॻाल्हि दरअसल इहा आहे कि मुंहिंजे दादाजी जो नालो आहे बसरमल। छा? हाँ, सेठ बसरमल, बसरमल एंड सन्स जो मालिक। हाँ, बसरमल, the king of iron and steel. हू कमीनो मिर्चूमल चाहे केतिरो भी जोर लगाए, मां नंबर 1 होस, नंबर 1 आहियां, नंबर 1 रहंदुसि। Oh no! ओ यस, ऐं ये भी सच आहे कि तुंहिंजे दादा ऐं मुंहिंजे दादा इहे दुश्मन आहे जीअं सांप ऐं नेवलो। हाणे छा थींदो जय? हाणे छा थींदो? तुंहिंजी ऐं मुंहिंजी लव स्टोरी में लगी वियो ब्रेक। जय, छा अहिड़ो कोई न आहे जो असांजी लव स्टोरी जी गाॾीअ खे अॻियां वधाए सघे? हिकु माण्हू आहे जो तुंहिंजे दादाजी ऐं मुंहिंजे दादाजी जो कॉमन फ्रेंड आहे, लेकिन हू बेचारो बि उते फाथल आहे। वो केर?
डॉक्टर भंडारी। हाँ हाँ डॉक्टर साहब ईंदा त ॿुधाए छॾींदुसि। हाँ गुड मॉर्निंग डॉक्टर साहब। गुड मॉर्निंग। कोई फोन कोई अपॉइंटमेंट? हाँ ॿ फोन आया हुआ ऐं ॿई फोन हिन वक़्तु अची रहिया आहिनि। भाई केर? तव्हांजो ब्लड प्रेशर ऐं मुंहिंजो मथे जो सूर, मिर्चूमल ऐं सेठ बसरमल। छा भाई मुसीबत साण साण अची रही है? कमीनो पंहिंजे पाण खे वॾो सेठ थो सम्झे। शिकिल त ॾिसेसि, ॿुढो बांदर थो लॻे। डॉक्टर भंडारी। डॉक्टर भंडारी पहिरियों मुंहिंजो चेकअप थींदो। पहिरीं मुंहिंजो चेकअप थींदो। पहिरियों अपॉइंटमेंट मूं वरिती आहे। पहिरीं अपॉइंटमेंट मूं वरिती आहे। तूं कोन थो ॻाल्हाईं? तूं कोन थो ॻाल्हाईं? पुछ हिन खां। छो कंपाउंडर? पहिरीं अपॉइंटमेंट मूं वरिती आहे न? हाँ अरे छा भैंस वांगुरु हा हा पियो करी? तो हिन खां रिश्वत वरिती आहे। रिश्वत? हा ॿुधो रिश्वत। डॉक्टर, ही तुंहिंजे कंपाउंडर खे इल्ज़ाम थो लॻाए त मूं हिनखे रिश्वत ॾिनी आहे। ॾेरे ते छा? तूं हिनजे मथां केस कर। हिनजी गवाही मां ॾींदुसि। तुंहिंजी गवाही ॿुधंदो केरु? अरे वञ सो वञ। तव्हां भाई परेशान न थियो, मां तव्हां ॿिन्हिनि खे ई चेक कंदुसि। पहिरीं मुंहिंजो चेकअप थींदो। पहिरीं मुंहिंजो चेकअप। पहिरीं मुंहिंजो चेकअप थींदो। पहिरीं मुंहिंजो चेकअप थींदो। अरे पहिरीं मुंहिंजो चेकअप थींदो। पहिरीं मुंहिंजो थींदो। पहिरीं मुंहिंजो। हाँ पहिरीं मुंहिंजो। हाँ। मुंहिंजो पहिरीं। अरे पहिरीं मुंहिंजो। पहिरीं मुंहिंजो चेकअप थींदो। मुंहिंजो पहिरीं। मुंहिंजो पहिरीं। मुंहिंजो। पहिरियों मुंहिंजो चेकअप पहिरीं मुंहिंजो थींदो। थींदो। चुप। ओ डॉक्टर, बेचरनि जे विच में पहिरीं अची फाथो आहियां। ॿुधो त सही। झूलेलाल। हिनखे छा थी वियो? बेहोश थी विया आहिनि। बेहोश थी वियो? होश में अचे त पहिरीं मुंहिंजे घर मोकिलिजांइ। होश में अचे त पहिरीं मुंहिंजे घर ईंदो। अरे पहिरीं मुंहिंजे घर मोकिलिजांइ। पहिरीं मुंहिंजे घर। मुंहिंजे घर वञ। पहिरीं मुंहिंजे घर मुंहिंजे घर ईंदो। मोकिलिजांइ। मुंहिंजे घर ईंदो। मुंहिंजे घर पहिरीं। मुंहिंजे घर। चली जा मुंहिंजे घर। पहिरीं मुंहिंजे घर ईंदो। ॿई बेहोश थी विया। चली जा। नंबर किथे आहे? मुंहिंजो नंबर मिली वियो। ये पूजा असां ॿई फर्स्ट क्लास में पास किया। पूजा फर्स्ट क्लास में। कांग्रेट्स पूजा, कांग्रेट्स। अरे पूजा तू अचानक उदास छो थी वई आहीं? हाँ सोचा पई सुभाणे खां कॉलेज बंदि आहे, पोइ असां कीअं मिलंदासीं? अरे पगली असां त हिक ही शहर में आहियूं न, ऐं लिखी लिखी करे मिलण में जो मज़ो आहे वो ॿियो किथे आहे? सच पाण मिलंदासीं? हाँ असीं यही मिलंदासीं। पहिरीं घर त हलो। डैडी मम्मी। जय ना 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 स्टॉप इट मम्मी। तू यही चवंदी है ना मां केतिरो सन्नो थी वियो आहियां, खाधो कोन थो खायां। मम्मी आई डोंट वांट एनी मदर इन योर सीन, ओके? ओनली स्माइल, नो टीयर्स, ओ माय डार्लिंग मम्मी। अरे संतान सां गले मिली करे रोअण जो सुख छा थींदो आहे, हिन जो एहसास तोखे हुन ॾींहुं थींदो जॾहिं तुंहिंजी पंहिंजी औलाद थींदी। मां मां जी सुठी मां मां के गले लगाए करे रोअण जो सुख छा थींदो आहे? तू मूंखां पुछ मूंखां। मुंहिंजा लाल डैडी अची वियो मुंहिंजो शेर। पढ़ाई जे दौरान माउ पीउ खां हेॾा ॾींहं परे रहे, असांजी यादि कोन आई? न आई। डैडी याद त उनखे कंदा आहिनि जेके विसारे छॾींदा आहिनि। मां त तव्हांखे विसारियो ई कोन, त यादि करण जो सवाल ई पैदा कोन थो थिए न डैडी। जीअंदो रहो पुट, जीअंदो रहो। दादाजी किथे आहिनि? मथे जिते हमेशा रहंदा। बसर ये बाजी मुंहिंजी अथई, सां वटि मुंहिंजी राणी। दादाजी ऐं ही आहे मुंहिंजो बादशाह। गॉड ब्लेस यू। गुड मॉर्निंग डॉक्टर अंकल। छिट पुट छिट छिट छिट। जय
तुझा पेपर किया क्या? फर्स्ट क्लास फर्स्ट दादाजी Oh, very good. डॉक्टर, हाँ? मुझे दादा एक बार फर्स्ट क्लास फर्स्ट आयो. शुरू थी वे मुझे बाबा बार फर्स्ट क्लास फर्स्ट. एमा के बार फर्स्ट क्लास फर्स्ट. और जेडी सेकंड क्लास आयो पढ़ाई चले दी नहीं. पढ़ाई तो क्या चल रही है मन डॉक्टर, आज जी बाजी खत्म. बाकी सुभाणे करना थी. आज मुझे फोटो मुखे एंटरटेन कर दो. बाय बाय साईं टेऊराम हिन घर जी खुशिंदे कंहिंजी नजर न लगे. मुंहिंजी बच्ची मामा मां फर्स्ट आया मूंखे ख़बर आहे आंखें दिए केंजी आई मुंहिंजी मेघराज जी लाडली पूजा. आई एम प्राउड ऑफ यू बेटा. सच दीदी ओह माय स्वीट स्वीट सिस्टर किरण वो दीपक बदमाश किथे आहे शैतान जो नालो वतो शैतान हाजिर आहे. तुंहिंजी पढ़ाई कीअं हली रही आहे ठीक आहे. अची वई मुंहिंजी लाडली पोटी अची वई. दादी दादाजी किथे आहे उते ई जिते हूंदा आहे. ओके मां ॾिसांस थी. अची वई अची वही अरे भाई केर अची वही चलो तूफान चल चलो तूफान छा मतलब तूफान मुझी पोटी. पोटरी हाँ. पोटरी अरे हाँ. कितने हुआ धरती पहले दादाजी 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 मुझे पुट डॉक्टर साहब हाँ? मूंखे ॿ शयूं वणनि. हिकिड़ी मुंहिंजी पोटी ऐं ॿियो शतरंज. पोटी अची वई हाणे शतरंज जी छुटी. हाँ? हां छुट्टी. पोइ 10 साल खां मां तुंहिंजे फोटो ते रोज फटको हणंदो पियो आहियां. तुंहिंजे नक ते हिक बि मख कोन थी वे. मुआ कंजूस मक्खी चूस देश जी आबादी वांगुरु तुंहिंजा वार बि वधंदा वञनि था. पर तुंहिंजे खीसे मां हिकिड़ो नओं पैसो कोन थो निकिरे. हाँ हाणे त लॻे थो मुंहिंजा वार बि पॉपुलेशन वांगुरु नेशनल इशू थी वेंदा. तुंहिंजे खीसे मां 5 रुपया बि कान था निकिरनि. दिल त करे थो मां भाॼीअ मां 5 रुपया बचाए हिकिड़ो हाथ तुंहिंजे फोटो ते चढ़ायां. पर सेठनि जो वीचार पियो अचे उहा विधवा जो रोल न करे सघंदी. खिली छो तो मां कुझु चुटकलो हुयो आहे. अरे वार कटाइण वास्ते 5 रुपया तो ॾेई सघे. घटि में घटि माफ़ी तो घुर. मोह मारियो खिले तो फोटो में. हलो माफ़ी घुर तो ॾियां हिकिड़ी. हाँ ही ठीक आहे. घोड़ा ओ घोड़ा हाँ अचां तो. साईं हाणे मूंखे निंड थी अचे मां वञा थो सुम्हण. निंड तोखे थी अचे कुंभ करण. सॼो ॾींहुं त सुम्हंदो रहंदो आहीं. ॿुधाए पहिरीं आखाणी ॿुधाए. साईं एतिरियूं कहानी तव्हांखे ॿुधायूं आहिनि महीने भर में के स्टॉक ई ख़तम थी वियो आहे. अरे वे याद कर. अरे हेठि छो तो वेहीं मथे वे न सोफा ते. थैंक यू. हीअं वेंदा नौकर. हाँ? हेठि अची वे. चरिए जो बदतमीज़. साईं मथे वे हेठि वे मथे वे हेठि वे हिकु ॿुधायो. हेठि वे. हाँ? पंहिंजी औकात में रहो. ॿुधाए आखाणी ॿुधाए. हाँ हिकिड़ी सलीम जावेद जी स्टोरी ॿुधी आहे. हाँ पोइ हिकिड़ो कंजूस सेठ हो. हाँ उन वटि हिकु गरीब नौकर बि हो. पोइ वो कंजूस सेठ एतिरो मक्खी चूस हो जो नौकर खे 5 रुपया वार कटाइण वास्ते बि न ॾींदो. हाँ समझुसि. पोइ हिकिड़ी नौकर डिसाइड कयो छा डिसाइड कयईं? अॼु मां सेठ खे न छॾींदुसि. पोइ टेबल ते वधियो उनजे पासे हिकिड़ो चाकू पियो. चाकू खाई ऐं सेठ जे पुठियां वियो. अॼु मां तोखे न छॾींदुसि. अरे चलियो जा. रख चाकू रख. अरे असांजो सेठ ईअं ई चवंदो. सेठ सां मजाक तो करी कसाई. नौकर मजाक न कंदो आहे. अॼु तुंहिंजी जिंदगी जी आख़िरी रात आहे. हाणे तूं किथे वेंदे? अरे बोड़ा पुठियां पागल अॻियां. छा तो करी. पुठियां अरे सेठ रख अॻियां. रख चाकू रख. डॉक्टर भंडारी चयो आहे ए हिंदाणो तव्हांजे सिहत लाइ ॾाढो सुठो आहे. ब्लड प्रेशर वास्ते फ़ाइदेमंद आहे. करे जा पुट. चाकू हाणे मुझे थमिया. तू मुखे पे ॾिजाई. चाकू खणी. अरे हांडी सां तोखे. अरे तो भाजी ब्लड प्रेशर.
अरे 8:05 थी वैन पूजा में के चयो कि 8 लगे फोन कजे। अरे वो मुझे फोन जो इंतजार भी करे यार। हेलो लगे तो ना जो पी है। हेलो हेलो केर तो गाला है बेना। हेलो गाला है केरा। वापस फोन तो गया। अलमारी को तो मता घुमण बाजार। हेलो हाँ? ही वरी कह रहा है। हाँ हेलो थाना मेंटल हॉस्पिटल। हाँ थाना मेंटल हॉस्पिटल तव्हां सही जगह ते फोन कयो आहे। तव्हांजे खानदान में जेतिरा भी चरिया आहिनि सभिनी खे मोकिले छॾियो। ही कर पंहिंजो पाण मेंटल हॉस्पिटल ठही वेंदो। चरिया बेड़ा किथां किथां पिया अचनि चरपट बेड़ा। कंहिंजो फोन आहे? कंहिंजो फोन हो ख़बर न आहे पर हुनखे ही घर पागल खानो पियो लॻे चरपट बेड़ा। एक दफा ॿियो तो कया। तव्हां वियो मां ॾिसां थी। हेलो लगे थी पूजा है। हेलो कितने हुई है तू? किथे हो से मतलब पंहिंजे रूम में छापे करी वेठी हुअसि। निंड कौन पे अचे ना? ना पर तोखे कीअं ख़बर? छाकाणि तो मूंखे भी निंड कौन पे अचे। रात भर तुंहिंजा सपना तो ॾिसां। छा? हाँ मुंहिंजी जान मां सच पियो चवां। तुंहिंजे इन हसीन चेहरे त मुंहिंजे रातनि जी निंड उड़ाए छॾी आहे। सम्झ में कोन पियो अचे मां छा कयां। तुंहिंजा हू गुलाब जी पंखड़ियुनि जहिड़ा लाल लाल होठ, तुंहिंजा गुलाबी गुलाबी कमसिन गिल, तुंहिंजी कारी कारी घटाऊं जहिड़ियूं रेशमी जुल्फूं, तुंहिंजा तिखा तिखा नैन नक्श, तुंहिंजे हिन बेपनाह हुस्न खे ॾिसी करे इहे लॻे थो जीअं भॻवान तोखे ॾाढी फुर्सत सां ठाहियो आहे। जी त चाहे तो उड़ी करे तुंहिंजे पासे अची वञा ऐं तोखे कसी करे पंहिंजी बाहों में झुकड़ी वठां। मुंहिंजी जान कंहिंजो फोन हुयो? मूंखे कहिड़ी ख़बर? अरे एॾी देर कंहिंसां पई ॻाल्हाई? तोखे चङी तरह ख़बर आहे केरु आहे? ॿुधाए केरु आहे? छा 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 छा? अरे जे कोई मर्द फोन तो खणे त रॉन्ग नंबर था लॻनि। जॾहिं मां फोन खणण आयुसि त तो मूंखे रोकियो। तो फोन कयो त हुन ॻाल्हाइण शुरू कयो ऐं तो बि ॻाल्हाइण शुरू कयो। अरे पंहिंजी बेहयाई त ॾिस। हुनजी ॻाल्हियूं ॿुधी कश्मीरी कली वांगुरु पई खिले। ॿुधाए केरु हुयो? मां सच थी चवां मूंखे ख़बर न कंहिंजो फोन हो। छा ॻाल्हि आहे डार्लिंग? तो फोन छो रखी ॾिनो? कहीं हू फूटो खुसड़ कबाब में हड्डी त कोन ठही वियो? Shut up! अरे बाप रे! चढ़िए जा पुटा। हुन मूंखे बुढ़ो खुसड़ चयो। ॿुधाए केरु आई? मूंखे न आहे ख़बर। हाँ सेठ बसरमल कल मां मिर्चूमल जे घर वियो। मिर्चूमल डॉक्टर मां तोखे 1000 बार मना कयो आहे हुन कमबख्त जो नालो मुंहिंजे साम्हूं न वठ। बार बार तू हुनजो नालो थो दवाई मां हुनजी कब्र खोटे छॾींदुसि। अजीब ॻाल्हि आहे। तू हुनखे गाड़ियूं ॾींदो रहे थो और हो तुंहिंजी तारीफ़ कंदो रहंदो अथई और तोखे दुआऊं ॾींदो रहंदो अथई। मुंहिंजी तारीफ़ कंदो आहे? हाँ मूंखे दुआऊं ॾींदो आहे? यकीनन। मूंखे पूरो यकीन आहे जे मां हुनखे गाड़ियूं ॾींदो आहियां हू बि मूंखे ईअं ई गाड़ियूं ॾींदो हूंदो। उफ हे तव्हांजो ॿाराणियूं ॻाल्हियूं अरे हे सभु आख़िर तव्हांजी दुश्मनी कॾहिं ख़तम थींदी? थींदी ज़रूरु थींदी। कॾहिं? जॾहिं असां ॿिन्हिनि मां हिकिड़ो माण्हू मरी वेंदो तॾहिं। हेलो जानेमन, मां तो तुंहिंजे मथां कॾहिं का मर मिटियो आहियां पर तू ही त ॿुधाए तू आहीं किथे? इहो मां तोखां पुछिया तो? जवाब आहे ना तुंहिंजे दिल में। अरे पुछी वटि पंहिंजे फोन खां घणा दफ़ा ब्लैंक कॉल कया हूंदा। हर घड़ी ॿी आवाज़। तुंहिंजो तो पतो ई कोन आहे। तुंहिंजा घर वारा ज़रूर मूंखे गाॾियूं ॾींदा हूंदा। अरे यार जुम्मो जुम्मो 8 ॾींहं थिया हूंदा न। पर मुंहिंजे लाइ त 8 सदियूं गुज़री वयूं।
मुंहिंजे दिल खां पुछजांइ त हैरान थी वेंदे। तुंहिंजे लाइ 8 सदियूं हुयूं ऐं मुंहिंजे लाइ 8 जन्म। कॾहिं मिलूं? जॾहिं तूं चओ। अॼु शाम जो 5 लॻे किथे? लव गार्डन में। ओके। ओके। हे झूलेलाल, असां ॿिन्हिनि जी मोहब्बत जी लाज रखजो। कुछ अहिड़ो चक्कर हलायो कि असां ॿिन्हिनि जी दादनि जी दुश्मनी खत्म थी वञे। मां बसरमल खे गोली मारे छॾींदुसि। ओ मिर्चू तू छा तो बकवास करी? अलाए छा तो चई पियो? हू तुझो वेल विशेर तई, तुझो दोस्त तई, तोखे दुआऊं ॾींदो तई। इम्पॉसिबल। हू पंहिंजे पाण खे दादाजी छा थी वियो? कुछ न पुट, डॉक्टर अंकल तव्हां एतिरा सीरियस छो आहियो? कुछ न पुट, बस हे तुंहिंजो ॾाढो बुढो थियो तई, चरियो थियो तई, कुछ चएस त चक पाइण थो अचे। अरे हिन जी ॻाल्हि न ॿुधीसि, चरियो आहे। हा पुट, किथे जी तयारी आहे? दादाजी मां पंहिंजी फ्रेंड सां मिलण थी वञा। Shall I go? ऑफ कोर्स, ऑफ कोर्स। Thank you दादाजी। बाय अंकल। छुटो पुट। अरे गाड़ी खणी वञजांइ ड्राइवर सां। अरे हली वेंदी न मिर्चू। इतनी देर। हाय पूजा। ही टाइम आहे अचण जो। आई एम सॉरी पूजा, मूंखे अचण में थोड़ी देर थी वई। थोड़ी न पूरा 5 मिनट देर थी आहे। तव्हां छोकरनि जो इहो तो ड्रॉबैक आहे। पहिरीं छोकरी पटाइण लाइ कलाक अॻियां पुठियां घुमंदा ऐं छोकरी पटजी वञे त कलाक हुनखे इंतजार अरे कराईंदा। कलाक किथे, सिर्फ 5 मिनट त। शट अप। आई एम सॉरी। ओके। शादी खां पहिरीं ही हाल आहे त शादी खां पोइ छा थींदो? मिंट कलाक में बदलजी वेंदा, कलाक ॾींहं में ऐं ॾींहं महीननि में। बस बस बस, महीना ऐं सदियूं त वञण जी कोई ज़रूरत कोन आहे। इएं त जेको सचो प्यार कंदा आहिनि न, हू त सदियूं इंतजार कंदा आहिनि। अच्छा, त तुंहिंजो चवण जो मतलब इहो आहे कि मां तोसां सचो प्यार नथी कयां? ठीक आहे, जेका छोकरी सचो प्यार कंदी आहे हुन सां वञी मिल। मूं वटि छो आयो आहीं? सच्ची गुस्से में तू ॾाढी खूबसूरत लॻंदी आहे। कूड़ो। टिक्का टिक्कियूं राधे मन जूं चाहींदा वञो। मुंहिंजो नौकर। छा? हाँ? पूजा? ॼण तुसां गॾु केरु हो? मूंसां गॾु? मां त कॾहिं खां अकेली पढ़ा पई। छा पई ॻाल्हि करे? मां पंहिंजे अखियुनि सां हाणे उनखे तोसां गॾु चिपकी करे ॾिठो। घोड़ा तोखे वहम थियो आहे। भाई साहब, टाइम छा थियो आहे? अरे 5 लॻिया आहिनि न। हाँ? यो छोकिरो हाणे तुसां गॾु चिपकी करे वेठो। यो छोकिरो, यो छोकिरो, यो। केरु आहे? मूंखे त को नज़र नथो अचे। अरे मिठा इन में का टाइम पुछियो, मां इनखे टाइम ॿुधायो, पोइ तव्हां हली वियो। टाइम पुछियो? कंहिं पुछियो? लॻे तो अॼु तो ज़रूर भंग खाधी आहे। अरे भाई पहिरियों हिते आयो, मूंखां टाइम पुछई, मां टाइम ॿुधायो मां, पोइ तव्हां हली वियो। पर मूं त कंहिंखे बि न ॾिठो। कमाल आहे, पहिरियों मां हुनखे तोसां गॾु ॾिठो, वरी मां पुठियां ॾिसां, हुन मूंखां टाइम पुछियो, मां टाइम ॿुधायो मां, या सम्झ में नथो अचे। घोड़ा तोखे वहम जी बीमारी थी वई आहे। जल्दी इलाज कराए, इहा ॾाढी खतरनाक बीमारी थींदी आहे। अरे मुंहिंजी भेण, तूं वे ऐं पढ़ ऐं लिख ऐं वॾी थी ऐं शादी कर, वञे थो। अरे भेण, अरे ये वरी वापस किथां आयो? अरे घोड़ा तोखे छा थी वियो आहे? जेको आहे कोन उहो ॾिसण में पियो अचे, जेको ॾिसण में पियो अचे उहो आहे कोन। अरे घोड़ा छा थी वियो? मिठाई, ये बेवकूफ ठाहियो हुनखे मां। हेलो हेलो, साईं तव्हांजो टेलीग्राम आयो आहे। ॾेखार मूंखे। साईं टेलीफोन में टेलीग्राम कीअं ॾेखारियां? टेलीफोन आहे, टेलीविजन न आहे। ॾे मूंखे। लॻे थो ॿुढो चरियो थी वियो आहे। तूं मूंखे चरियो चयो? फोन त बंदि आहे, इहो आवाज़ किथां आयो? हेलो, अरे ॾे न मूंखे। ख़बर अथई छा लिखियो आहे हिन में? छा लिखियो अथई? मुंहिंजे दोस्त लंडन में मोकिली आहे टेलीग्राम।
छाजे लाए हू नौकर तो मोकले नौकर हाँ। मां किथे वेंदुस अरे तुझी छुट्टी अच्छा ऐश कर। मुंहिंजी छुट्टी पां बि ॾिसां थो तव्हां मूंखे कीअं था कढो मां बि सर्वेंट यूनियन ठाहींदुसि इनकलाब जिंदाबाद मिर्चोमल मुर्दाबाद हेस ताईं दर्जन कोल्ड ड्रिंक्स पी चुको आहे अन्या ताईं कोई आइडिया कान आहे पूजा मूंखे ॻाल्हि ॿुधाए छा तोखे ख़बर आहे कि तुंहिंजे ऐं मुंहिंजे दादा जी दुश्मनी छाजे करे आहे मूंखे तो खबर काने तोखे खबर आहे ना यार मूंखे बि ख़बर कोन आहे मूंखे छा मुंहिंजे सॼे खानदान खे ख़बर कोन आहे अच्छा हू छॾ तुंहिंजे ऐं मुंहिंजे दादाजी खे बि ख़बर कोन आहे कि हू छाजे लाइ लड़नि पिया पर हू ॿई कट्टर दुश्मन आहिनि अहिड़े में त थी चुकी तुंहिंजी ऐं मुंहिंजी शादी छा मतलब इहो कि इन में असांजे प्यार जो पौधो नहीं उगण वारो जय मुंहिंजी शादी तो सां थींदी अवश्य थींदी हा साईं मिर्चूमल हाँ साईं साईं मां सेवक राम दुखी राम थदाणी हुकुम कयो छा थियो मुंहिंजे पैसनि जो पैसा कहिड़ा पैसा कंहिंजा पैसा अरे तव्हां जेके मूंखां उधार वरिता हुआ उधार कंहिंखां उधार अरे मां कंहिंखां उधार न वरिती आहे हाँ पैसा वठण वास्ते साईं साईं हाणे तव्हां मूंखे सुञाणो बि नथा अरे वही तो पुछां तो तू आई केर मां आहियां केरु कंहिंखां पैसा न वरिता आहिनि अरे मां तोखे 5 लख रुपया उधार ॾिना ऐं मूंखे तव्हां 5 रुपया वार कटण वास्ते नथा ॾियो 5 रुपया वार कटाणे नथो ॾे तूं ॻाल्हाई किथां थो हेठां हेठां किथां अरे तव्हांजे हॉल मां करे जा पुटा हाँ चटनी के हाँ। सरिये जा टेलीफोन जो बिल तुझो हाँ। पी ॾींदो हाँ मुंहिंजो पी ॾींदो इम्पोर्टेड नौकर घुराए रहियो आहे हाँ मूंखे 5 रुपया ॾियण वास्ते उनजी नानी थी मरे हाँ अचण ॾे मां चवंदोसांसि पंहिंजे मालिक पण खां इस्तीफ़ा ॾेई छॾियो हाँ पंहिंजी मनो सूरत न ॾेखारिजो भूतनी है मुझे सूरत मनहूस हाँ तुझी सूरत खूबसूरत न साईं। चांद का टुकड़ा बात मां निकिरी वहां तो मैं निकरी वियो तो मां भी तोखे ईअं ई घर मां तो कढां गेट आउट हाँ गेट आउट कीअं साईं मुंहिंजो हिसाब केरु कंदो अरे घणो साहब ताई साईं मुंहिंजो हिसाब 25 ॾींहं 15 कलाक 5 मिनट 20 सेकंड मतलब पूरो थियो 512 रुपया 15 पैसा मूंखे पहिरीं ख़बर हुई मां पहिरीं तुंहिंजो हिसाब कयो आहे हे 512 रुपया ऐं हे तुंहिंजा 25 पैसा साईं 25 पैसा न 15 पैसा मां हिसाब में चोखो आहियां ओहो थियण बि खपे हाणे हिन हिसाब सां मुंहिंजा 10 पैसा तो वटि उधार वठो ठीकु आहे साईं तव्हांखे नज़र नथो अचे हे 10 जो नोट आहे पंहिंजा 10 पैसा कटे करे बाक़ी पैसा वापस ॾियो वाह चटनी जा हिननि 10 पैसनि जे लाइ मां ही नोट खणी वञा बाज़ार में छुटो कराइण साईं तव्हां जिंदगी में कॾहिं कंहिंखे टिप ॾिनी आहे अॼु मां तव्हांखे सेखारियां थो टिप कीअं ॾिजे कीप द चेंज कीप द चेंज न खरी लानत हुजे मालिक खे चई थो कीप द चेंज गेट आउट तो तुंहिंजो नालो घोड़ो हा है साईं ऐं तूं मिर्चमल जो नौकर आहीं हुयो हाणे न आहियां छो तो हुनजी नौकरी छो छॾी मां छॾी कान्हे हुन मूंखे कढी छॾियो छो छो करे छा करे हुनजे घर में इम्पोर्टेड नौकर अचणो आहे इम्पोर्टेड नौकर हा उहो बि लंडन मां लंडन मां हा साईं जेको वार कटाइण वास्ते मूंखे 5 रुपया नथो ॾेई सघे उहो लंडन जो नौकर थो रखे ॾाढो कमीनो माण्हू आहे मकार माण्हू आहे साईं उनजी दिलि एतिरी कारी आहे उन्हनि जे दिलि खे वॉशिंग मशीन में धोइण वास्ते विझो न उनजी वॉशिंग मशीन कारी थी वेंदी आहे यू राइट पर मां कीअं यकीन कयां तूं सच ॻाल्हाईं थो हिन जी गारंटी मां तो खयां दादाजी हाँ? तू चुप दादाजी मां पंहिंजी अखियुनि सां ॾिठो आहे झटका हिन घोड़े खे मिर्चुमल पंहिंजे घर मां कढी छॾियो आहे हीउ वीचारो चिंच पोखली जे रेलवे स्टेशन ते सुम्हे थो वीचारो 4-5 ॾींहंनि खां कचरे जे दॿे मां वड़ा पाव कड़ी खाए थो मूंखे ॾाढी दया अची वई हिन जे मथां मां हिनखे चयो अगरि तोखे केरु सहारो ॾेई सघे थो तोखे बचाए सघे थो त उहा मुंहिंजो दादा पसरमल मां सही पे चवण दादाजी यू राइट माय सन तुझी नौकरी पक्की ओके थैंक यू सर पर मुंहिंजी पगार मिर्चुमल तोखे केतिरो पगार ॾींदो 1000 रुपया बस ओनली 1000 मां तोखे 2000 ॾींदुसि जय फिक्स हिम फॉर द जॉब ओके Yeah, साईं मुंहिंजी वार कटाइण वास्ते हाणे ॿुधाए हुन घर में केरु केरु आहिनि ऐं छा छा कंदा आहिनि उन घर में मां बिस्किट न खाईंदो आहियां
उन घर में दादी मां रहंदी आहे, मेघ अंकल रहंदो आहे, पुष्पा आंटी आहे, शोभा बुआ आहे, दीपक बा आहे, ॾाढो सुठो। अच्छा हुननि सभिनीनि खे छा छा पसंदि आहे? दादीअ मां खे रामायण जो पाठ, रामायण जो नोट, पाठ, हाँ, मेघ अंकल के लीमे जो अचार, लीमे जो अचार, नोट, हाँ, शोभा आंटी के जूस, जूस, हाँ, ऐं हिकिड़ो एग्जाम्पल सैंपल नंबर 1 आंटी नंबर 1 ना हुन जो नालो आहे कंजूस मारवाड़ी मिर्चो मल। मिर्चो हेॾी मुंहिंजा मीना कुमारी वांगर जुल्फ, 5 रुपया वार कटाइण वास्ते नपु ॾे। हुनखे छा वणंदो आहे? हुनखे सुम्हण खां पहिरियों खीर। हिकु ॻाल्हि ॿुधाए, हुन घर में कोई छोकिरी वोकिरी कोन आहे? हा आहे न, पूजा ऐं किरण। पूजा, अच्छा अच्छा, हाँ। ॿी का ख़बर आहे? हा हुनजे घर में हिकु लंडन मां नौकर अचण वारो आहे, मां नोटिस करियां। लंदन जो नौकर? हाँ? तव्हां राम से ब्रदर जा खेल ॾिठा अथव? उन्हनि में जेके भूतनि जा रोल आहिनि न उहे मां ई कंदो आहियां, पर छा आहे कि मेकअप जी वजह सां माण्हू मूंखे सुञाणे न सघंदा आहिनि। ठीकु आहे, लेकिन तोखे मूंसां गॾु रियल लाइफ में टैक्सी ड्राइवर जो रोल कोन पवंदो। हा हा बिल्कुलु कंदासीं। ठीकु आहे, हिन करे मूंखे तुंहिंजा 2 माण्हू खपनि। अरे मिली वेंदा, पर सीन छा इहो त ॿुधायो। सीन इहो आहे कि तोखे सुभाणे एयरपोर्ट वञणो आहे। हुते हिकु माण्हू अचे पियो लंडन मां, जंहिंजो नालो आहे जर्मनी। पर भाऊ मां हुनखे सुञाणींदोमांसि कीअं? सो सिंपल, तोखे ही बोर्ड खणी करे बीहारणो आहे ईअं। भाइयों, तव्हां सभिनी खे ख़बर आहे तव्हांखे छा करणो आहे? तव्हां सभु भुलिजी वञो, तव्हां सभु जूनियर आर्टिस्ट आहियो। तव्हां इमेजिन कयो कि तव्हां सभु मिर्चूमल जा ख़ासि ऐं ईमानदार नौकर हुआ। तव्हांजी नंढी नंढी ग़लतियुनि जे कारण कसाई मिर्चूमल तव्हांजी ही हालत करे छॾी आहे। जीअं ही हू अंग्रेज़ी नौकर अचे, तव्हां पंहिंजी एक्टिंग शुरू करे छॾो। तव्हांखे ख़बर आहे तव्हांखे छा करणो आहे? देसी को अपनाना है, विदेशी को भगाना है। हाँ। अरे अचन जो टाइम थिया, हलो हलो पंहिंजी पोजीशन में बैठो, हलो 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 चलो, हलो शाबाश, हलो। बस बस। हाँ भाई, केतिरा पाउंड थिया? अरे पौंड न साहब हिते किलो हलंदो आहे, किलो। पर तव्हां कंहिंजो वजन पुछी रहिया आहियो, टैक्सीअ जो या मुंहिंजो? वज़न? व्हाट नॉनसेंस। मां तुंहिंजी टैक्सी जो बिल तो पुछां, तुंहिंजो वज़न पुछी मां छा कंदुसि? तुंहिंजो कीमो ठाहींदुसि, मटन ठाहींदुसि? अरे त बाबा सिधो सिधो चओ ना कि घणो भाड़ो थियो। भड़वो? तो मूंखे भड़वो चयो? ॿाहिरि अच, ॿाहिरि अच, ॿाहिरि अच। तूं ॿाहिरि निकिर हितां, हेॾां अच, हेॾां अच। भड़वो? यू मीन पिम्प? तो मूंखे गार्ड ॾिनी? You abused me. Thailand, Poland, Switzerland, England अचण खे तो भड़वो चयो आहे? तूं हिते बि तुंहिंजो कंप्लेंट कंदुमि पुलिस में। पुलिस किथे आहे? पुलिस आहे किथे? पुलिस स्टेशन किथे आहे? पुलिस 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 किथे आहे? स्टेशन किथे अरे आहे? अरे अरे छा ॻाल्हि आहे? तव्हां चिल्लायो छो पिया? आ ब्लडी टैक्सी मैन हिन मूंखे गार्ड ॾिनी, मूंखे भड़वो चयईं। ए राजा, छा आहे? नए माण्हू खे ॾिसी दादागिरी पियो करी? हाँ, अरे बाबा मां काथे दादागिरी कई? दादागिरी त हे था कनि पिया। मां हिननि खे टैक्सीअ जे भाड़े लाइ चयो मान, त हे मूंखे चवनि था कि तूं मूंखे भड़वो चयो। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो कि मुंहिंजी कहिड़ी ग़लती आहे? आई एम सॉरी सर, इट इज ओनली अ मिसअंडरस्टैंडिंग। हाँ। इन्हों तो सिर्फ भाड़ा बोला। भाड़ा मींस टैक्सी फेयर, यू अंडरस्टैंड? यस। Oh, भाड़ो means taxi fare. Sorry. My mistake. घणो भड़वो, I mean घणो भाड़ो थियो? 300 रुपया। 200 रुपया टैक्सीअ जा ऐं 100 रुपया दिमाग खाइण जा। Only 300 रुपया? India very cheap. 100 रुपया दिमाग खाइण जा। दिमाग also very cheap. पंहिंजी पहली गलती जे बदले 300 जे बदले मां तोखे 500 रुपया तो यो। देख। छा ॻाल्हि आहे यार? 300 जे जगह 500? इंग्लैंड में आयो है ना बेचारो। Yes. अरे बाबा कोई भी लैंड में आयो जे, असां भला असांजी टैक्सी भली, असांखे छा करणो आहे? Thank you young man. Thank you अच्छा very much. सर तव्हांखे वञणो किथे आहे? मूंखे वञणो आहे मिस्टर मिर्चूमल वटि। मिर्चूमल? Yes, Mirchumal. I have been sent by Mr. Nagraj from London. Here is the card. Look. हम अंग्रेजों के मुल्क से आए हुए नौकर हैं। यहाँ के इंडियन नौकर की तरह नहीं, very slow, just like bullet card. पूछा चौंदान बैलगाड़ी जिस जमाने जा। But me, very fast, space age servant. ता मन में का गाल सोचो, शे हाजिर। Actually, I am very much in demand in all European countries like England, Poland, Switzerland, Fatherland, Motherland, etc. But Mr. Nagraj मुझे चयो तो मुझो फ्रेंड, उन्हें जो फ्रेंड है ना मिस्टर मिर्चूमल, उन्हें जे घरे में ॾाढी जरूरत है। तंहिंजे करे I am here. ओह Okay, now मिर्चूमल जो घर किथे आहे? साईं, तव्हां वाकई मिर्चूमल जे घर पे वञो। Yes. झूलेलाल तव्हांजी रक्षा करे। साईं तव्हां सचमुच में मिर्चूमल जे घर नौकरी करण आया आहियो? Oh, yes. हे झूलेलाल,
हे मिर्चू मल अलाल खानन खे टुंडो कंदो टुंडो यू मीन हैंडीकैप या इन करे तव्हां कार्ड रखो तव्हां की कम इंदा ही कार्ड छा है ही आसे पासे जो हॉस्पिटल जो कार्ड आहिनि पहले मूंखे इहो ॿुधायो ही हॉस्पिटल एम्बुलेंस इलेक्ट्रिक क्रिमेशन सभिनी जी मूंखे छो ज़रूरत पवंदी भाई भगवान न करे अगर तव्हां जो हथ पैर टुटी विया न त ही कार्ड तव्हां खे कम इंदा ऐं अगर तव्हांजी धोखे सां मौत थी वई त तव्हां म्युनिसिपैलिटी वारनि खे फोन कजो उहे तव्हांखे वठी वेंदव और तव्हांजी रख समुंड में परवान करे छॾींदव छोकी मूंखे मिर्चू मल जे घर जो पर्सनल एक्सपीरियंस आहे कहिड़ो एक्सपीरियंस छा थियो कि मां हुयुमि मिर्चू मल जे घर में ड्राइवर हिकु दफ़ो मां मिर्चू मल जी कार जो दर खोलण भुलिजी वियुमि मिर्चू मल मुंहिंजे मथां गाॾी चलाए छॾी छा मूंखे थियो फ्रैक्चर और मां थी वियुमि टुंडो अरे साईं ही तो वरी भी लकी है कि एटली सही सलामत है तवा हुन टिनन के तो दिसो बेचारन जी छा हालत थी वई है केर आहिनि ये माण्हू भाई जल्दी ॿुधायो तव्हांखे इंडिया जी कसम ही दिसो इन जी टंग भगल है तवा के खबर है इन जो कसूर छा है छा एक डी टेबल ते पई हुई तंदूरी चिकन मां एक मुर्गे जी टंग गायब थी वई बस मिर्चू मल तो आग बबूलो थी वियो बेचारे के घसीटे करे किचन में वठी वियो आए हुन जी टंग बनी छॾई आए हुन टंग के सिगड़ीअ में घुसेरी छॾई टंग कटी करे सिगड़ीअ में विधई भूतनी है जा मुझे मुर्गे जी सड़ी टंग खाई वे मां तुंहिंजी टंग कटे खाईंदे तवा के खबर है इन बेचारे जी अख छो टूटी बेचारे सा एक दफा छा थियो दाल में लूण विझण भुलिजी वियो बस दादी कप खई ऐं अख में घोपी छॾई कप अख में घोपी छॾई कभी ना दाल में लूण वधीक छो विधई साईं हिते अचो ही ॾिसो इन बेचारे जी हालत ॾिसो तवा की खबर है इन बेचारे जो कसूर छा हो अरे छा कसूर है भाई बेचारो हिकु दफ़ा चाय जो कोप पे खणी आयो बस चाय जो कोप मिर्चू मल जी नूह ते किरी पियो बस मिर्चू जी नूह छा कयो इन बेचारे जो हथ बनी छॾई हथ बनी छॾई रामखोर चाय किराए मुंहिंजा कपड़ा खराब करे विधई अरे भेड़े जा पुट मूंखे हिते न रहणो आहे हिते न अॻियां रहणो ॿुधो आहे पर हिननि बेचारनि जी ज़िंदगी तो ईअं ई बर्बाद थी वई है लेकिन तव्हां जहिड़ा इंटरनेशनल टैलेंटेड माण्हू पतो ना नीदरलैंड पोलैंड पतो ना कहिड़े कहिड़े लैंड में आया हो मूंखे लगे तो तव्हांजो एंड इंडिया में ही धीअ थियण वारो आहे मुंहिंजो धीअ इंडिया में इम्पॉसिबल अरे साईं तव्हां हिकु दफ़ो वञी था ॾिसो अरे चरे कुत्ते चक पातो आहे जो मैं वञा उते अगर मां उते हुयुमि त मुंहिंजी बॉडीअ जा टुकड़ा टुकड़ा करे इंपोर्टेड आइटम वारी दुकान ते स्पेयर पार्ट्स वांगुरु विकिणी छॾींदा मां हिते न रहंदुसि इम्पॉसिबल मां वञा तो वापसि एक्सपोर्ट लंडन अरे हली वियो और ही जर्मनी तो हली वियो हाणे मां ठहंदसि जर्मनी ना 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 मूंखे कुछ ॿुधणो कोन्हे हिंदुस्तान एरोनॉट्स लिमिटेड कंपनी के स्टील सप्लाई कराने जो कॉन्ट्रैक्ट असांखे मिलणु खपे हा कंहिं बि क़ीमत ते छा बसरमल बांस वारे भी टेंडर भरियो आहे हुन जेके माण्हू खे तोड़ीस फौरन पतो कर त हुन रेट घणी भरी आहे हुन जे रेट खां 100 रुपया घटि करे पंहिंजो टेंडर भरियो अरे फ़ाइदे नुक़सान जी परवाह न कर तूं ही टी कराने जो कॉन्ट्रैक्ट असांजे कंपनी खे मिलणु खपे हू बसरमल खे न मिले चाहे मुंहिंजो नुक़सान थिए मां हुनखे बर्बाद करे छॾींदुसि एक्सक्यूज मी सर गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग तू केर आहीं छा खपे तोखे जी मुंहिंजो नालो जर्मनी आहे आई हैव कम फ्रॉम लंडन मूंखे तव्हांजे दोस्त अनिल नागरत तव्हांजे घर नौकरी जे लाइ मोकिलियो आहे छा चए नालो जी जर्मनी जर्मनी यस अरे माण्हूअ जो नालो आहे नदी पहाड़ जो या मुल्क जो नालो आहे सर दरअसल मुंहिंजो ओरिजिनल नालो आहे जय रमानी हू छा आहे हू यूरोपियन जो माण्हू आहिनि न उन मुंहिंजे नाले खे कट सट करे करे हुनखे जर्मनी करे छॾियो आहे अरे तो पाण कयो आहे ईअं न, मां कोन सभु कयो हिंदुस्तानी आहे। ईअं कंदा थी ठीक है असांजे यार नागर ते हा ॾाढो सुठो आहे सिल्कीअ जो हाल कहिड़ो आहे सिल्की? हाणे त वॾी थी वई हूंदी हाँ साईं ॾाढी वॾी थी वई आहे ऐं तव्हांखे ख़बर आहे हुनजी शादी लंडन जे टॉप बिजनेसमैन जे घर में थी आहे छा तो बकवास करी अरे सिल्की त हुनजे कुतिया जो नालो आहे कुतिया जो सर अरे मां हू सिल्की कुतिया जी ॻाल्हि पियो करां अरे सर लंडन जे टॉप बिजनेसमैन जे घर में जो डॉबरमैन आहे न हुन सां हुनजी शादी थी आहे अरे सर दिल खोले करे ख़र्चो कयो आहे भला हेतिरो ख़र्चो केरु पंहिंजी कुतिया जे मथां कंदो आहे
एतिरो ख़र्चो त तव्हां पंहिंजे मथां कोन कयो हूंदो छा सर मुंहिंजो चवण जो मतिलबु इहा आहे कि तव्हांजो दोस्त नागरथ केतिरो महान आहे जॾहिं हू एतिरो महान आहे त तव्हां केतिरा महान हूंदा सर अरे ठीक है ठीक Thank you, है ही तो साईं झूलेलाल जी मेहरबानी हल अंदर हल त मां पंहिंजे परिवार सां मिलां अच अच झूलेलाल बची वियसि नालो छा आहे तुंहिंजो? सर असां जहिड़े नौकर जो कोई नालो कोन हूंदो आहे त केरु असांखे रामू चवंदो आहे त केरु श्यामू चवंदो आहे त केरु असांखे जर्मनी चवंदो आहे पूरे वर्ल्ड जो एक्सपीरियंस आहे मूं वटि ऐं इन्ही एक्सपीरियंस जे आधार ते मां चई सघां थो कि सर खे ही गुल पसंद आहे सर हियर इज योर गुलाब व्हाट अ ग्रेट सरप्राइज। छा तोखे अंग्रेजी ॻाल्हाइण ईंदी अथई? Yes, sir. I can walk English. I can talk English. I can laugh English. I can boil English. I can spoil English. I can fix English. This is my mixed English. इन घर खे पंहिंजो घर सम्झंदे समझंदस? हाँ मां त हिन खे पंहिंजो घर ई सम्झी आयो आहियां। मतलब बुजुर्ग मुंहिंजे दादा दादी तव्हां सभु मुंहिंजा माता पिता ऐं मुंहिंजा जो हम उम्र जा जो माण्हू आहिनि उहे तुंहिंजा छा उहे सभु मुंहिंजा मालिक दोस्त। वेरी गुड वेरी गुड। हिनखे त सभु कुझु ख़बर आहे। यू आर अपॉइंटेड थैंक यू सर। तो तू आई अंग्रेजी नौकर? यस मैडम मां ही आहियां तव्हांजो ख़ासि खादिम। मतलब जाने बहार गुले गुलजार रौनक संसार तू ही मुंहिंजो प्यार मुंहिंजा दिलदार अच लगी करे गले करे वट प्यार छा तू बकवास करी? ये बकवास कोन है ये तो मॉडर्न शायरी है तो के पटाण लाए। घर में कोई ना है तो तू बदतमीजी तो करी? जाने मन घर में केर कोन है तडे मैं उन्हनि जो फायदो वठण तो चाहियां। अच प्यार जी कुछ मीठी मीठी गालियूं करूं। अच ना शट अप यू इडियट। तरस तोखे मजो चखाया थी। चखाई जे ना पूरे जो पूरे खाराई जे। यू अरे तू हाँ मां हिते इथे? हाँ अरे दादाजी तोखे दिसंदा तो गोली मारे छड़ींदा। जाने मन हिनका सिवाय मूं वटि कोई रास्तो कोन हो तो तुंहिंजे घरवारनि जो दिल मां पहिरीं जीते रखियो आहे ऐं सवाल रहियो तुंहिंजे दिल जो वो तो सदियुनि खां मूं वटि ई आहे न। पर कुछ ना अज घर में केर कोन आहे। अच मौके जो फायदो वठो। अहिड़ा हुआ कंवरराम संत जेके पंहिंजी ईश्वर जी शक्तिअ सां हिकु मरियल ॿार खे ज़िंदो करे छॾियो। जय श्री राम झूलेलाल बेड़ा ही पार। आहा ॾाढी सुठी ॻाल्हि ॿुधाई दिल गदगद थी वई। जीअंदड़ रहो पुट जीअंदड़ रहो साईं झूलेलाल तुंहिंजी मुराद पूरी करे। अज मां ॾाढो ख़ुशि आहियां। साईं ख़ुशी बि त नशो थींदो आहे न त तव्हां ही नशो छो कंदा आहियो? साईं तव्हां शराब छॾे छॾियो ही सुठी शइ कोन आहे। हल तूं चवीं थो त मां अॼु खां शराब छॾे ॾिनी बस। पर तूं मूंखे ये ॿुधाए त तूं आई केरु? तो लाइ मुंहिंजे दिलि में घणी जॻह आहे। तुंहिंजी सेवा सां असां ॾाढा ख़ुशि आहियूं ॾाढा ख़ुशि। साईं ही त मां बि चाहियां थो। ठाकुर तुंहिंजी मुराद
मिर्चूमल हेलो हाँ साईं मिर्चूमल हाँ सुम्या पे अच्छा अरे हाँ सुनिए प्योस सुमी पो भूतनी है जा चरवट कढ़ाया पुट मां भेणा फोन कटे छॾियो मां भी रात जो 1 लॻे फोन कंदुसि आऊं मिर्चूमल तोखे छॾंदुसि कोन मां जॾहिं सभिनी खे छोकिरी पसंद आहे त देरि छा जी जारियूं कयो शादीअ जूं छो यू आर राइट डैडी केतरी सुहेणी आहे मुंहिंजी नुंहुं सभिनी खे छोकिरी पसंद आहे कोई मूंखां बि त पुछो चुप कर बेशरम बेशर्मी जी छा ॻाल्हि आहे शादी आहे मुंहिंजी शादी Hello, my dear Michumal. How are you? आई एम फाइन नागराज तो जेको नौकर मोकिलियो आहे न जर्मनी ॾाढो सुठो आहे ही इज अ जेम ऑफ अ पर्सन उसके लिए शुक्रिया Oh, it's my duty, yaar. हाँ ही इज रियली अ वंडरफुल पर्सन बहुत अच्छा अच्छी बात जर्मनी हाँ ॻाल्हाईंदसि Oh, yes, of course. हाँ हाँ ॻाल्हायसि नागराज सां नागरत केरु नागरत अरे एॾो जल्दी विसारे छॾी पंहिंजे मालिक खे अरे लंडन वारो नागराज तुंहिंजो मालिक दादाजी तव्हां कहिड़े चक्कर में पिया आहियो हैं? बिल वधे पियो कम जी ॻाल्हि कयो न ओहो तूं बिल्कुलु ठीक थी चई यही तो बिल वधे थो हाँ नागराज अगले हफ्ते मुंहिंजे पोटे जी शादी आहे तोखे कीअं बि अचणो पवंदो हिते Yeah, Mirchu. I'm sorry, yaar. I can't come, you know. I've got some major problems here. हीअ ॾाढी ग़लति ॻाल्हि आहे तोखे कीअं बि अचणो पवंदो आई डोंट वांट एनी एक्सक्यूज I'll try, you know, but it's very difficult. Excuse me, yaar, Mirchu, please don't mind. ओके ओके दिस टाइम आई एम एक्सक्यूजिंग यू बट दिस इज द लास्ट टाइम हम इहो निकिरंदो कि बाबा हिन खे गोली हणी छॾींदा बुआ जी हिन खां सवाइ असां वटि ॿियो कोई रास्तो ई कोन हो बुआ जी असांजी मदद कयो जय जे बिना मां मरी वेंदसि प्लीज बुआ जी बुआ थियण जो फर्ज़ त मूंखे निभाइणो ई पवंदो ॾिसां थी जेको अन्याय मूंसां थियो आहे इहो मां इन्हनि ॿारनि सां हरगिज़ थियण कोन ॾींदसि अरे भाई जर्मनी जी मां तोखे हिकु लिस्ट ॾिनी हुई सभु कमु थी वियो हाँ साईं हू खाधे वारे खे कमु चई छॾियो आहे हू जो डेकोरेशन वारा आहिनि हू सुभाणे अची करे डेकोरेशन करे वेंदा हू जो लाइट वारा आहिनि हू बि सुभाणे ईंदा ऐं जो तव्हांजा कार्ड आहिनि हू सभु मां बटाए छॾिया आहिनि ऐं जो भाऊजी जा जो गहना आहे न गहना हू सभु मां हुनजे घर पहुचाए छॾिया आहिनि अरे मुंहिंजे वास्ते बि कोई कमु हुजे त ॿुधायो न अड़े तूं वञ पंहिंजे कमरे में वञी करे वे जर्मनी जी बाक़ी बचल कम भी करे छॾ हाँ। सुभाणे खां वठी महिमान अचण शुरू थी वेंदा महिमान सुभाणे 4 लॻे अचणु शुरू थी वेंदा अचो अचो थैंक्स वियो नमस्ते लगेगी थी पई अचो साईं अचो तव्हांखे बि वाधायूं हुजनि अची अरे खड़े हो बाती थी एॾो देर सां थो अची शर्म कर अच अरे मिर्चू मां त टाइम ते अचां पियो पर रस्ते ते वरी बसरमल गॾियो न मूंखे बसरमल पास वालो कमीनो बाजी उल्लू हुन मन होस नारायण जय तूं हिते अने हिन बेच में डॉक्टर साईं मां तव्हांखे सभु पोइ ॿुधाईंदुसि ॿुधो Wow, you're looking smart. थैंक यू जय तुंहिंजे नक ते कुछ लॻल आहे नक ते ॾिठई अहिड़ी तरह त मूंखे कॉलेज में मुंहिंजो कन पकड़ायो त अॼु मूं तुंहिंजो नक पकड़ायो पूजा जी बच्ची पुट हे
जेको कुछ मां ॾिठो छा इहो सच आहे? हाँ डॉक्टर अंकल, ये सब सच है। मां पूजा से ॾाढो प्यार कंदो आहियां ऐं मां ही नाटक सब हिन जे लाइ कयो आहे। शाबाश पुट, मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे। मां बि इहो ई चाहियां पियो पुट कि तव्हां ॿिन्हिनि खानदान में प्यार मोहबत वधे ऐं तव्हांजी दुश्मनी ख़तम थिए। मुंहिंजो आशीर्वाद तोसां गॾु अथई पुट। थैंक यू। डॉक्टर अंकल सुभाणे असांजे हिते अंताक्षरी जो प्रोग्राम रखियो आहे, तव्हां ज़रूर अचिजो। ओके, पक्का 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 आएंगे ना? जरूर ईंदुमि, जरूर ओके अंकल, बाय, थैंक यू। बाय। हाँ, मिर्चूमल। हेलो। हाँ साईं मिर्चूमल। अरे केर आहे? कुछ ॻाल्हाए तो सही। मां जमतानी। अरे केर जमतानी? म्युनिसिपल डॉक्टर खपतानी जो चेलो। अरे खफ्तानी जमतानी केर आहे? अरे कंजूस पोटरे शादी में एतिरो ख़र्च तो करे। अरे मिर्चूमल, हाणे 5 रुपया त ॾे मूंखे वार कटण वास्ते। ओहो तूं बोड़ा कड़े जा पुट भूतनीअ जा कमीनो पाजी। अरे एतिरियूं गारियूं तूं ॾे, हिकिड़ी वॾी गार ॾे न। अरे इन खां वधीक ॿिया छा गारियूं ॾियां तोखे? तूं मूंखे मिर्चूमल चओ न। शट अप कमीना। हाँ? अॼु तो मां 1 लॻे फोन कयो आहे, सुभाणे तोखे 2 वॻे फोन कंदोसि। कीअं मिर्चूमल? अच्छा तव्हां हलो, मां अचां थी। जय छा तो करी? कोई ॾिसी वठे तो। जेस ताईं पंहिंजी शादी जी नौबत न अचे असांखे ये मिलणो पवंदो जाने मन। नौबत जो बहानो खड़ी करी कमजोरियां के लिकाई पियो। माय लव, अगर मां कमजोर हो जावां तो शेर जी मान में ना अचां। बाय द वे, तू मूंखे कमजोर समझी पई या मूंखे भड़काई पई? भड़काए हुनके वनबियो आहे जिनमें कुछ आग हुजे। आग तो ॾाढी आहे जाने मन। अगर तू वधीक ॻाल्हाईंदी है त मां सभिनी जे साम्हूं तोखे आई लव यू चई छॾंदसि। अरे वन हिम्मत थई, मां तोखे चैलेंज थी कयां। ओके, आई एक्सेप्ट योर चैलेंज। हाणे मज़ो ईंदो गेम जो। असांखे हिकड़ी गेम खेडणी आहे। हिन ट्रे में चिट्स आहिनि माण्हुनि जे हिसाब सां। हर हिक खे हिकड़ी हिकड़ी चिट खणणी आहे ऐं हुन में लिखियल शब्द सां गानो ॻाइणो आहे। आर वी रेडी? Shall we start? हाँ, मिर्चूमल। अरे रात जो 2 बजे कैन जो फोन आए। हेलो हेलो मिर्चूमल। केर आहे? अरे मां वायुमल वादुमल राम थदानी, बिजनेस फ्रॉम सिंगापुर टाइकून। हाँ चो। मां इंडिया में बिजनेस कर रहा आहियां। मां सोचो सिंधी बाग खे मदद कयां, इन करे मां तव्हांखे फोन कयो। चओ त मां चेक बुक खणी अचां? अरे न न हाणे न, सुभाणे सुबुह जो। ठीक आहे, सुबुह जो 9 लॻे 32 मिंट जो अपॉइंटमेंट लिखी वठो। ठीक आहे ठीक आहे। वायुमल वादुमल राम थदानी एरो बेवकूफ ठाहियो, मिर्चूमल त छा हुन जो पी बि सुञाणे न सघियो। टीचरे माण्हू आहे, वॾी आसामी थी लॻे। 9 लॻी 32 मिंट। अरे 32 मिंट हुनजे पीउ जो श्राद्ध आहे। 32 मिंट। जय हिम तरह असीं केस ताईं लिखी छुपी करे मिलंदासीं? बस घबराइजी हुई है। इश्क ना है आसान, फिर भी इनके निभाणो आहे। ही एक आग जो दरिया आहे ऐं डुबी वञणो आहे। पूजा मुझे साथ करना छॾिजे प्लीज। मूं त 7 जन्म ताईं गॾु रहण जो वादो कयो आहे।
आंधी अचे चाहे तूफान अचे भगवान झूलेलाल असांजो कॾहिं साथ न छॾे। ए तव्हां मांखे भाभी के ॾिठो आहे छा? हाँ ॾिठो आहे। कोई ख़ास ॻाल्हि नोट कई आहे? नोट कई है। अरे भाई कहिड़ी ॻाल्हि नोट कई आहे तव्हां? अरे भैया तोखे कुछ पतो भी आहे? पतो आहे भाभी ॾाढी मेहनती आहे। पूरो ॾींहुं हिक टंग ते बीहंदी आहे। हिक टंग ते? हाँ भैया लंगड़ी जवार। लंगड़ी आहे। बेचारी जी टंग कोन आहे न। हाय हाय दीपक छा थींदो तुंहिंजो? ए हाँ भैया सभिनी खे हिक अख सां ॾिसंदी आहे। हिक अख सां? हाँ कहाणी जो आ। कहाणी आहे? हाय हाय दीपक तुंहिंजी जिंदगी त बर्बाद थी वई। घबराए न भैया हिक ॻाल्हि सुठी आहे हुनजा ॾंद मोतियुनि जहिड़ा अच्छा आहिनि। छो न हुजे ॾंद साबुण सां जो धोईंदी आहे। साबुण सां ॾंद धोईंदी आहे? कीअं? मां ॿुधायां थी हुनजा ॾंद नकली आहिनि न। हथ में खणंदी आहे साबुण लॻाईंदी आहे ऐं साफ़ कंदी आहे ऐं लॻाईंदी आहे। वेरी सिंपल आइडिया। भाई भगवान मुंहिंजी किस्मत में जेको बि लिखियो हुजे पर मूंखे त रेनू ही खपे। ऐं तव्हांजो प्लान चौपट। बाय। अरे छोकिरियो तव्हां हिते छा मस्ती लॻाए वेठा आहियो? लाॾनि जी तयारी शुरू कोन करणी आहे? हिननि जी त थी वई हाण मुंहिंजी। ही ॾिसो मुंहिंजे पुट राजा जो फोटो। अमेरिका में पढ़े पियो सॼो मुंहिंजो कमु संभाले वेठो। साईं लालचंद जी तव्हांजो पुट राजा सचमुच सुहिणो पियो लॻे। साईं सुहिणो छा आहे सुहिणो पुट कंहिंजो आहे। ॿुधो राजा ऐं पूजा जी जोड़ी राम ऐं सीता जहिड़ी लॻंदी आहे न? बिल्कुल बिल्कुल। इहो सभु त ठीकु आहे दादाजी पर पूजा खां बि त पुछो कि उनखे ये छोकिरो पसंदि आहे या न। तू ही पुछीस ना। ॾेखारीस ॾेखारीस। इस पूजा खे पसंदि आहे? शर्माई जी वही लगे तो। ॾिठव साईं लालचंद असांजे घर जा संस्कार अॼु ॾींहं ताईं वॾनि जे साम्हूं ॿार पंहिंजी ज़बान कोन खोलींदा आहिनि। अरे साईं मिर्चू मला असां राजा बि त ॾाढो सुशील आहे। हा थियण बि खपे न साईं। अमेरिका में पढ़ियो पलियो त छा थियो आहे त तव्हांजो पुटु हिंदुस्तानी। अरे जर्मनी जी फोटो ॾे मूंखे। ॾिस मुंहिंजे पूजा लाइ छोकिरो कीअं आहे वणे न तोखे? सुठो आहे ॿिन्हिनि जी जोड़ी ॾाढी वणंदी। हिंदुस्तान कॾहिं थो अचे? साईं बस अॻिए हफ़्ते। साईं असांजे तरफ़ां रिश्तो पको सम्झो ठीकु आहे। महाराज खे घुराए मंगणी ऐं मुहूर्त कढायूंसि। जजमान मां राजा ऐं पूजा जी कुंडली मिलाए करे ॾिठी। हाँ सब कुछ कुशल मंगल आहे गुड पर शनि थोरो असर विझी रहियो आहे। हीअं चिंता जी काई ॻाल्हि कान्हे। काई चिंता जी ॻाल्हि कान्हे हाँ जजमान। हाँ पंडित जी मां चाहियां थो ही शुभ कम जल्दी पूरो थी। हिननि ॿुढियुनि अखियुनि जो कहिड़ो भरोसो कॾहिं बि बंदि थी वञनि। हूअं बि अॼुकल्ह सुठा छोकिरा मिलनि किथे था। ही मौक़ो मां वञणु नथो चाहियां। पर बाबा हिकु दफ़ो पूजा खां पुछी त ॾिसजे। पुट हिन खानदान में ॿारनि जी सलाह वठण जो रिवाज ई न आहे। हूअं बि मूंखे पूजा ते पूरो भरोसो आहे। मुंहिंजी पसंदि खे कॾहिं बि न कंदी। हा त पंडित जी मंगणीअ जो कोई सुठो मुहूर्त कढो। जी जजमान हींअर ई थो कढा पियो।
जय तोखे ख़बर है राजा मुंहिंजी सगाई जो मुहूर्त कढियो पियो वञे। हाँ मूंखे ख़बर है। ए तू सब कुछ जानी करे बा चुप बैठो आई। जय ये असां बिहिन जी जिंदगी जो सवाल है। थी सके तो तू मुझे सिवाय जिंदा रही पर मां तुझे सिवाय जिंदा न थी रही सका। ए पूजा हिते ॾिस छा तोखे मुझे मत भरोसो कोन है? अरे पूजा तोखे लगे तो मां तुझे बिना जी तो सका। तू चिंता ना कर मां तुझे भाउ दीपक के सब कुछ बुधा छड़ियो है। छा? हाँ मां तुझे भाउ दीपक के सब कुछ बुधा छड़ियो है ऐं हुन असां सां वादो कयो है त हू असांजी मदद जरूर कंदो। सच? हाँ पूजा हाँ। दीपक छा थी यार? हल मूंसां गॾु हल। लेकिन किथे? तोखे ख़बर है ना पूजा जी शादी तय थी वई है। हाँ यार खबर तो है वही मां पियो सोचा कयूं तो छा कयूं यार। मूं वटि एक फॉर्मूला है फॉर्मूला नंबर 44 असां हलूं था महाराज के घर में। ठीक है लेट्स गो। ओके पंडित जी छा ॻाल्हाए वच तव्हां ॿई केरु आहियो? मां मिर्चू मल जो पोटो दीपक आया ऐं मां हिन जो दोस्त जय। छा ॻाल्हि आहे हिते छो आया आहियो? तव्हांजो आशीर्वाद ॾियांव थो विजयी भव। विजय त तॾहिं थींदासीं न जॾहिं तव्हां साथ ॾींदा। न खणजो असां त मज़ाक कयो कढी विया न। साथ कहिड़ो साथ? मां ऐं पूजा हिक ॿिए सां ॾाढो प्यार कंदा आहियूं ऐं तव्हां हुनजी सगाई तय कराए रहिया आहियो। लेकिन हिन में मां छा थो करे सघां? तव्हां खे कुछ करण जी ज़रूरत कोन्हे सिर्फ मुहूर्त जे टाइम ते थोड़ी सी हेरा फेरी करनी पवंदी। हेरा फेरी? मां पंडित आहियां कोई पाखंडी न आहियां। मां ईअं नथो करे सघां। नथा करे सघो? नथो करे सघां। पक्का सोचे वठो। छा? तो ठीक है तव्हां यही चाहो था ना कि मुंहिंजी ऐं पूजा जी शादी न थिए? अगर मुंहिंजी हुन सां शादी कोन थी त असां ॿई ज़हर खाई मरी वेंदासीं। हाँ ऐं मरण खां पोइ असां ॿई भूत ठही वेंदासीं। हाँ भूत। ऐं सभिनीनि खां पहिरीं असांजे प्यार जे दुश्मन यानी कि तव्हां खे तड़पाए मारींदासीं। ऐं मरण खां पोइ तव्हांजा ॿार ऐं बच्चा भीख पिनंदा। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे 2 पैसे दे दे बाबा, 2 पैसे दे दे बाबा। छा ॻाल्हि करे थो यार जय? इन महंगाई जे ज़माने में घट 20 रुपया खपन ना है ना पंडित जी? तव्हांजे ॿारनि जे लाइ 20 रुपया खपन ना? हाँ तव्हांजो मरण पक्को। वो मरण नथो चाहे जजमान। वेरी गुड। मां तैयार है पर मूंखे करणो छा पवंदो? ओम शांति ओम मंगलम होठ कुंवर हिक ॿिए खे मुंडी पाइनि ऐं मंगणी जी रस्म पूरी कनि। पियो। प्रणाम महाराज। अचो पधारियो। कहिड़ो ऑनर करे रहिया आहियो तव्हीं? महाराज प्रणाम। कहिड़ो न चाहे महाराज छा तो ख़बर न आहे संझा वेले जे 3 पैर ते सप्तऋषि पुछल तारो टुटी करे ही संकेत ॾेई रहियो आहे त शनि पंहिंजो घर मटे करे मंगल में प्रवेश करे रहियो आहे त हिन समय कोई भी शुभ कार्य नथो करे सघिजे। बिल्कुल न थियण खपे महाराज। सब चरी थी वई साईं। ॿियो कोई उपाय आहे? अवश्य आहे। एवरीथिंग इज पॉसिबल इन लव एंड वॉर। महाराज तव्हां अंग्रेजी में? हाँ मुंहिंजा ॾाढा अंग्रेजी क्लाइंट्स आहिनि जिन जे मां प्रॉब्लम सॉल्व कई आहे। उपाय छा आहे महाराज? मुंडीअ जे वक़्तु घोट ऐं कुंवार हिक ॿिए जी शिकिल न ॾिसंदा ऐं तव्हां बि न ॾिसंदा। पर इहो कीअं पॉसिबल आहे महाराज? पॉसिबल आहे। ॿिनि चादरुनि जो इंतजाम कयो वञे।
मुबारकूं मुबारकूं। पंहिंजियूं वाधायूं साईं, पंहिंजी वाधायूं। अचो चाय पानी नाश्तो थी वञे। अचो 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 अचो। Oh, my dear friend Mirchu, how are you, my dear? Hi, Englishman. अरे I'm sorry, हम तुम्हारे पोते की शादी में नहीं आ सके. कोई गाल ना है, हाणे तो टाइम कढे and thank you very much. Thank you for not coming. हाँ, thank you for the servant. ओहो. जेको तो नौकर मोकिलियो आहे, अहिड़ो फर्स्ट क्लास नौकर आहे। जॾहिं खां हिन घर में आयो आहे, सुख संपत्ति जा भंडार लॻी विया। सभिनीनि जी अहिड़ी शेवा थो करे, सॼो परिवार हिन सां ख़ुशि आहे। लेकिन वो है किधर? अरे तुंहिंजे साम्हूं त बीठो आहे, ॾिस ॾिस। ये कौन है? इसको तो मैंने नहीं भेजा। तोखे कंहिं मोकिलियो आहे हिते? कंहिं मोकिलियो आहे हिनखे? I don't know. हैं? तूं ई ॿुधाए तूं केरु आहीं? दादाजी माऊ। कंहिं मोकिलियो आहे हिते? दादाजी माऊ। पंहिंजो जासूस आहीं तूं? दादाजी माऊ। अरे सच सच ॿुधाए न त मां पुलिस खे थो घुरायां। दादाजी माऊ। पियो पुलिस घुराइण जी कोई जरूरत कान्हे। हे मूंखे ख़बर आहे हे केरु आहे। हे मुंहिंजो सेठ मालिक बसर मन जो पोटो आहे। बसर मन पास वारे जो पोटो आहे? हाँ ही हाँ। जासूस कमीना हिन घर में छो आई? जासूसी करण, बिजनेस सीक्रेट चोरी करण? न साईं, न हे तव्हांजे घर जो सीक्रेट चुरायो आहे, न हे चोरो चक्को आहे। छा आहे? सिर्फ तव्हांजी पोटी पूजा सां प्यार कंदो आहे। कमीना हिन खां पहिरीं मां तोखे गोली मारियां। निकिरी वञे हितां। जय पत्थर सां छो मथो थो हणे? हल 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 वठी वञेसि। हा वठी थो वञा। हल जय। दादाजी मां तो वेंदसि हली, पर तव्हां एतिरो चिल्लायो न, छाकाणि तव्हांखे ब्लड प्रेशर आहे। बुआ जी मां पंहिंजी अमानत तव्हां वटि छॾे पियो वञा, प्लीज हुनजो ख्यालु रखिजो। जय सॼी दुनिया में तोखे ॿी का छोकिरी न मिली, तूं मुंहिंजे दुश्मन जे धीउ खे मुंहिंजी नूंहं थो बनाई? हू कमीनो मिर्चुमल छा थो सम्झे पंहिंजे पाण खे? मुंहिंजे पुट जी इंसल्ट थो करे? हे फोन लॻाए मिर्चुमल खे, मिर्चुमल खे फोन लॻाए। मूं तोखे चयो न हिकु दफ़ो बसर माल, ये शादी कौन सी जगह नहीं, कौन सी जगह नहीं, कौन सी जगह नहीं? पूजा शांति वञ, शांति वञ पुत्र, शांति वञ। बस पुत्र बस बस। मां जय जे बिना जिंदा नथी रही सघां, नथी रही सघां, नथी रही सघां। शांति वञ पुत्र, झूलेलाल सब ठीक कंदो, धीरज रख। पूजा रोई रोई करे पंहिंजो छा हाल करे छॾियो आहे। मूंखां त हिन जो ही दुख ॾिठो कान थो वञे। आखिर जिद जी भी का हद हूंदी है। पूजा असांजी धीअ आहे, कोई दुश्मन त न आहे। त छा तव्हां पंहिंजे ॿारनि खे बलीअ जो बकरो ठाहींदा? भैया जेकॾहिं तव्हां खां कुझु न थींदो न त मूंखे ई कुझु करणो पवंदो। बाबा जी हिन ई जिद मुंहिंजी जिंदगी बर्बाद करे छॾी, पर मां पंहिंजी पूजा जी जिंदगी बर्बाद थियण न ॾींदसि। शांति शोभा शांति, मां कमज़ोर इंसान न आहियां। पूजा मुंहिंजी धीउ आहे ऐं कहिड़ो पीउ पंहिंजी धीउ जी ज़िंदगी बर्बाद करणु चाहींदो? तूं कंहिंखे कुझु बि न चवंदी आहीं। मां ॾिसां थो मां छा थो करे सघां। दादाजी
मुझे खबर है कि मां तव्हांजो ॾाढो दिल दुखायो आहे, लेकिन मां तव्हांजो दिल दुखाइण नथो चाहियां। इन करे मां पूजा खे हमेशा जे लाइ भुलिजी वेंदुसि, हमेशा जे लाइ, सिर्फ़ु तव्हांजे लाइ दादाजी। स्टॉप इट, स्टॉप इट। ये न चओ। सवाल मुझे दिल जो नाहे, सवाल मुझे इज्जत जो है। तू भी कन खोले बुध, अगर तुझी शादी थींदी तो सिर्फ पूजा सा, वरना आखिरकार तकदीर तोखे हिन घर ताईं छिके वठी आहे। पंहिंजे तकदीर ते नाज़ करण वारा भगवान तुझे घर में मुझी अमानत रखी है। यू आर मिस्टेकन। पूजा तुझी अमानत ना आहे, मुझी पोटी है। पूजा तुझी पोटी हुई, हाणे मुझे जय जो प्यार है, मुझी इज्जत है। इज्जत हाँ तुझी। बेचुमल, तू धनवान आई तो मां भी कोई कम ना आया, बल्कि इज्जत में तोखा 4 कदम अॻियां आहियां। अरे छा जो धनवान आई, कहिड़ी इज्जत? मकार है पुट, मकार आई। तू पाण खे धनवान तो कोठी, जय धन जी ॻाल्हि तो करी तू। वो धन मुझे पी जो आहे। तुझे पी जो? हाँ हाँ मुझे पी जो। राय बहादुर सेठ लालूमल याद थई कमीना, तुझो पी टीकमदास मुझे पी वट हिकड़ो नंढो मामूली पार्टनर हुयो, 5 पैसे जो। उन मकारी ऐं धोखे सां सॼो बिज़नेस खोसे असां खे रस्ते जो भिखारी ठाहे छॾियो। मूंखे अॼु ताईं पंहिंजे पीउ जे ज़िंदगी जा आख़िरी ॾींहं ऐं आख़िरी लम्हा यादि आहिनि। मिर्चू पुट, तुने टीकमदास मूंखे दोस्ती में दगा ॾेई सॼो धंधो हड़प करे छॾियो। मूंखे वचन ॾे, तूं हुनखे हुन खानदान खे न छॾींदे। मां वचन थो ॾियां बाबा, मां वचन थो ॾियां। हुन ॾींहं खां वठी अॼु ताईं पंहिंजे सीने में बदिले जी बाहि खणी तुंहिंजे खानदान जो पीछो कंदे कंदे कराची खां लाहौर, लाहौर खां मेरठ, मेरठ खां जोधपुर, जोधपुर खां हिते जेको जेको तुंहिंजे पीउ बिज़नेस शुरू कयो, मां हुनखे नुक़सानु पहुचाईंदो रहियुसि। ऐं हुन जे वञण खां पोइ अॼु ॾींहं ताईं मां तोखे बिज़नेस में मात ॾींदो रहियुसि। बसरमाल, मां तोखे ज़िंदगी में कॾहिं बि चैन सां जीअं न ॾींदुसि। ॾिस बिचूमल, मूंखे ख़बर न आहे मुंहिंजे पीउ तुंहिंजे पीउ खे कीअं धोखो ॾिनो, छो धोखो ॾिनो। भुलिजी वञ पुराणी ॻाल्हियुनि खे। असीं त पंहिंजी ज़िंदगी जी चुकिया आहियूं, हाणे पंहिंजे ॿारनि जे बारे में सोच सम्झे। ऐं ॿियो, मुंहिंजो पोटो जय हिकु शरीफ़ ऐं नेक इंसान आहे। नेक ऐं शरीफ़ तुंहिंजे खानदान में? अरे तुंहिंजो पोटो नेक ऐं शरीफ़ हुजे हा त नौकरियो ढोंग करे मुंहिंजे घर में चाकरी करण न अचे हा। बिचूमल, मुंहिंजो पोटो नौकरी करण वास्ते आयो त पंहिंजी पूजा जे वास्ते। हू हिकु सचो आशिक़ आहे, नौकरी करे तुंहिंजी दिलि जीती वियो, सॼो परिवार हुन सां प्यार करण लॻो आहे। हू हिकु सचो इंसान आहे। अरे बंदि कर पंहिंजो पोटो कांड। ॿुध बिचूमल, जे मुंहिंजो पोटो चाहे हा त तुंहिंजे पोटीअ खे करे खां भॼाए वठी वञे हा, हुन ईअं न कयो। हुन तुंहिंजी इज़त कई, तुंहिंजी इज़त सां खिलवाड़ न कयो। अरे तूं छा सुञाणदे मुंहिंजे पोटे खे? हू त हिकु हीरो आहे, हीरो। समुंड में बाहि लॻी सघे थी, रेगिस्तान में गुल खिली सघनि था, पर तुंहिंजे पोटे जी शादी मुंहिंजे पोटीअ सां, तुंहिंजो ही सुपिनो कॾहिं पूरो न थियो, कॾहिं न। मूं सोचो त वक़्तु चङे भले खे सुधारे छॾींदो आहे, पर तूं न कॾहिं सुधरियो आहीं और न कॾहिं सुधरंदे। मुझे मुंह छा था ॾिसो? वञो, वञी शादी तैयारी कयो। दादाजी, दादाजी, छा थियो दादाजी? छा चयो पूछो दादा? पुट,
मूं तोखे कोन चयो हो त पूजा सां तुंहिंजी शादी मुमकिन कोन थींदी। मां चवां थी तू हुनखे भुलिजी वञ पुट, हिन में सभिनी जी भलाई आहे। हा पुट, तव्हां मूंखे हुनखे भुलिजण लाइ चयो पिया, जिनजे प्यार में मां खुद खे भुलाए चुको आहियां। पंडित जी, ये सब वहम है, जरा ये गालियूं। राहु केतु शुभ अशुभ मां कंहिंखे कोन सुञाणंदा आहिनि। मूंखे ॿिनि ॾींहंनि खां पोइ जो मुहूर्त खपे, दैट्स फाइनल। दादा, मुझी तव्हांखे सलाह है, शादी का पहिरीं हिकु दफ़ो वरी सोचो। तुंहिंजी सलाह? अरे वरी तूं करे का सलाह ॾियण लॻे? हिन घर में सलाह और फैसलो करण जो हक़ सिर्फ मिर्चमल जो आहे, समझे? ॿियो कंहिंजो न आहे। हेलो हेलो जय, जय मां पूजा थी ॻाल्हायां। हाँ पूजा, हाँ पूजा, चओ थिया तो। असल में ॻाल्हि इहा आहे कि मां अॼु खां पोइ तूं जय त छॾ, कंहिंसां कोन ॻाल्हाईंदी। हिन करे या सभु फोन डिस्कनेक्ट रहंदा जेसि ताईं तुंहिंजी शादी राजा सां पूरी कोन थी वञे, समझे? हेलो जय, दिमाग खराब थी वियो आहे मिर्चू मल जो। पंहिंजी जिद ते अची करे ॿिन्हिनि ॿारनि जी जिंदगी खे बर्बाद करे छॾींदो। हाँ डॉक्टर अंकल, तव्हां ई उन्हनि खे बर्बादी खां बचाए था सघो। हीअ ख़बर कीअं बि करे जय ताईं पहुचाए छॾियो, प्लीज डॉक्टर अंकल, प्लीज। ठीकु आहे पुट, तूं वञ, मां बसर सां ॻाल्हायांसि थो। हाँ डॉक्टर भंडारी, मां बसरमल थो ॻाल्हायां। अरे बसरमल, अरे बुढ़ो मिर्चूमल त चरियो थी वियो आहे। हू पूजा जी शादी मर्जी जे खिलाफ थो करे पियो। अगर असां कुछ न कयोसीं त ॾाढो अनर्थ थी वेंदो। ठीक है, हाणे मां भी चुप न रहंदुसि। जय, मां तोखां कुछ पूछा पई, तू किथे वञी पियो? पूजा के वठण। जय, तुंहिंजो दिमाग़ ख़राब थी वियो आहे, तूं पूजा वटि थो वञी? तू हुते न वञ पुट, तुंहिंजो हुते वञणु ठीक न आहे। पुट, असांखे ही लड़ाई झगड़ा न खपनि, उनखां त सुठो थींदो पूजा खे भुलिजी वञ। वञण ॾियोसि हुनखे, मूं चयो आहे हुनखे वञण वास्ते। डैडी, तव्हां हुनखे वञण जी इजाज़त कीअं ॾिनी? हाँ हाँ, मूं चयो आहे। अगरि ही मुंहिंजो पोटो आहे त बग़ैर पूजा जे हिन घर में वापसि न ईंदो। ही तव्हां छा चई रहिया? मां ठीक चवां थो। जॾहिं फ़ैसिलो वरनि जे हथनि खां ॿाहिरि निकिरी वञे त नंढनि खे पूरो हक़ आहे त हू पंहिंजो फ़ैसिलो ख़ुदि करे। वञ पुट वञ, झूलेलाल तुंहिंजा बेड़ा पार करे। वञ तूं। लेकिन बाबा, तू चिंता न कर बहू, सच्चो प्यार करण वारो सारी दुनिया के पार करे वापस ईंदो आहे। हुते त सिर्फ हिकिड़ो मिर्चूमल आहे, हुनजे वास्ते मुंहिंजो पोटो ही काफ़ी आहे। जय बाबा, किथे पहुंची? पूजा जी शादी पे थे, वो मुझे इंतजार भी करे। बात तो के उथे कोन न वञण ॾींदुसि। जय बाबा, तुंहिंजी जान खतरे में आहे। घोड़ा, पूजा ही मुझी जान है, अगर वो जान कोन हूंदी त मां हिन जान जो छा कंदसि। जय बाबा, जय बाबा रुक। अरे मां छा कयां? हे झूलेलाल बेराई पार, कुछ समझ में नथो अचे कि मां छा कयां। हे तो बसर मल ही उनखे रोके सघंदो आहे। बचायो साईं, बचायो। जय बाबा जी जान खतरे में आहे। वो कसाई मिर्चूमल। मिर्चूमल मिर्चूमल छा कंदो? मिर्चूमल मारे छॾींदो हुनखे? खैर, मुंहिंजो पोटो आहे, बसरमल जो पोटो, कोई मामूली चीज न आहे जंहिं कसाई मारे छॾींदो। न साईं न, तव्हां ॿिनि वॾनि जे अहम में
जय बाबा जी बलि न चढ़ायो हाणे भी वक्त अथव जय बाबा जी जान बचायो जे कॾहिं होनी थी वई न त पछताइण जो भी वक्त कोन मिलंदो पंडित जी अञा केतिरी देर बस थी वियो आहे जजमान पुट मेंगराज तैयारी थी वई न पूरी हाँ हाँ दादा थी वई। हाँ ठीक है ठीक है। बाबा घोट के सॾ कयो मूंखे पक्की ख़बर आहे हिन वक्त हू कमीनो जय हिते अची जरूर कुछ न कुछ गड़बड़ कंदो तव्हां तैयार रहिजो हालात खे संभालजो समझे ठीक है साईं तव्हां फिकर न कयो ओके हाँ। ओके ओम मंगलम भगवान विष्णु देवाय ओम। कन्या के कोठियो मुहूर्त जो टाइम पियो निकरे अची वई कमीना निकरी वञे था निकरी वञ दादाजी मूंखे चयो आहे कि पूजा के घर वठी अच वरना मां तुंहिंजी शिकल कोन ॾिसंदसि तव्हां ॿुधायो दादाजी मां छा कयां मां ॿुधाए छा कयो ॿई गॾिजी वञी समुंड में ॿुॾो जेको पहिरीं कंहिंजे प्यार में डुबल हुजे हू ॿियो किथे डुबी सघे थो तूं शराफ़त सां कोन मञीने ठिका ॾेई हिनखे ॿाहिरि कढोसि दादाजी अॼु कुछ भी थी वञे पंहिंजी पूजा खे मां पाण सां गॾु ज़रूर वठी वेंदुसि कढोसि ॿाहिरि हिनखे तव्हां ज़ुल्म पिया कयो दादाजी पूजा में तव्हां अलॻि कोन था करे सघो ज़िंदगी में जो चाहियो आहे उहो ई कयो आहे समझे न दादाजी न तव्हां ई कोन था करे सघो पूजा सां मां ॾाढो प्यार कंदो आहियां दादाजी तव्हां पंहिंजी झूठी शान जे लाइ असांजी ज़िंदगी बर्बाद न कयो दादाजी दादाजी मां पूजा सां ॾाढो प्यार कंदो आहियां मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो दादाजी प्लीज़ दादाजी केड़ा पिता आयो तव्हां पूजा भाऊ रोकियो हिन अत्याचार खे वरना हिन घर में हिकड़ी ॿी शोभा पैदा थी वेंदी भाऊ प्लीज दादाजी मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो दादाजी तव्हां अहिड़ो ज़ुल्म न भाऊ, कयो प्लीज। दादाजी मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो दादाजी असां ॿई हिक ॿिए सां ॾाढो प्यार कंदा आहियूं तव्हां आखिर ज़िंदगी अलॻि कोन था करे सघो दादाजी प्लीज ॿुधो प्लीज दादाजी प्लीज इहो छॾे छॾियो हिनखे मेघा पुट ही छा बकवास थो करी ही बकवास न आहे दादा अॼु मां चुप न रहंदुसि अॼु तव्हांजी ज़िद ऐं कुड़ी शान खे तव्हांजो आदेश समझी करे मां पालन कंदो आयो आहियां तव्हांजी ज़िद करे मुंहिंजी भेण अॼु ताईं कुंवारी वेठी आहे मूं कुझु न चयो पर अॼु मां पंहिंजी धीउ जी ज़िंदगी बर्बाद थियण न ॾींदुसि तव्हांखे को हक़ न आहे मूंखे हक़ कोन्हे पूजा जे सोचण लाइ मूंखे कोई हक़ न आहे पूजा मुंहिंजो ॿारु न आहे मुंहिंजो पुटु मुंहिंजी लाडली पूजा जे लाइ बुरो छा आहे भलो छा आहे मूंखे पूरो हक़ आहे भले सोचन तव्हांजो फर्ज आहे बाबूजी पूरो सोचन न अॼु जेकी सोचे रहिया आहियो उसे बुरा आहे सच हमेशा कड़वो थींदो आहे बाबूजी हीअं चिल्लाए करे तव्हां असांजे आवाज़ खे दबाए नथा सघो हिन घर में विद्रोह जी चिंगारी कोन बल्कि भपकंदो ज्वालामुखी उभरी रहियो आहे जेको तव्हांजे कूड़ी शान ऐं तव्हांजे घमंड खे रख करे छॾींदो शोभा तूं बि ए हाँ मां भी
तमा छो जिद पकड़े बैठा आयो जडे हूं बई प्यार कन था तमा उन्हीं जो प्यार जो दुश्मन छो बणा आयो दादाजी बिन प्यार करण वाले जी दिल तोड़न खा वालो यो कोई पाप ना है माय डियर मिर्चुमल, आई एम फीलिंग वेरी सॉरी। मेरे को ऐसा लगता है कि जो कुछ हो रहा है मेरी वजह से हो रहा है। अगर मैं इस लड़के का भांडा नहीं फोड़ता तो ये सब नहीं होता। प्लीज ऐसा मत करो, प्लीज डोंट डू इट। दादाजी मां इन प्यार करण वारन जे विच में भीतर कौन तो बंधन चाहे मां शादी कौन कंदस। बिल्कुल सही पे चई पुट तू छो बाबा मां सही पे चवा ना। तू केर है? तव्हांजी जिद जो एक शिकार कुमार। कुमार? केर कुमार? सागियो कुमार जेको तव्हांजी धीअ शोभा सां प्यार कंदो हो ऐं अञा ताईं कंदो आहे। असांजी जिंदगी में जेको कोलोपन आहे वो तव्हांजी देन आहे। इन करे अञा ताईं शोभा शादी न कई है, नहीं मां। असां त हिन जहर के पंहिंजी तकदीर समझी करे पी वियासीं, पर हिननि ॿारनि जी जिंदगी में जहर न घोलियो। प्लीज बाबा प्लीज। मिर्चुमल, मां तुझे ब्लड प्रेशर से साण साण तुझी जिद तुझे अहंकार के भी घट करने की कोशिश कई, पर बदकिस्मती यह कि मां कामयाब न थी सकियुस। मिर्चुमल, छॾे ॾे ही दुश्मनी, छॾे ॾे ही जिद। असां ॿिन्ही जे दुश्मनी जो कारण कुछ भी हुजे, हिन जे करे मां तोखां माफ़ी थो घुरां। असांजे दुश्मन जी सज़ा हिन ॿारनि खे न ॾे। अंकल जी सॼी उमिरि तव्हां जे बारे में चर्चा ॿुधंदो रहियुसि। मां मन ई मन में तव्हां खां ॾकंदो हुउसि, लेकिन अॼु मूंखे पहिरियों दफ़ो महसूस थियो त तव्हां नेक ऐं कोमल दिल इंसान आहियो। मूंखे तव्हांजी आशीर्वाद जी ज़रूरत आहे। यो चाचा जी तव्हां मूंखे कॾहिं बि आशीर्वाद न ॾिनो, पंहिंजी नुंहं खां एतिरी नफ़रत, मूंखे माफ़ करे छॾियो। साईं, जॾहिं हिन घर में पूजा पैदा थी हुई तॾहिं खां वठी मां हिनखे भेण सम्झंदो आहियां। जेसिताईं मां हिन घर में कमु कंदो हुउसि मां हिनजी सेवा कई आहे। मुंहिंजी भेण मुंहिंजे वापसि ॾेई छॾियो, मां हिनजी देखभाल कंदुसि, सेवा कंदुसि। इहा मुंहिंजी आख़िरी विनती आहे। मुंहिंजी भेण वापसि ॾेई छॾियो, मुंहिंजी भेण मुंहिंजे वापसि ॾियो, मुंहिंजी भेण मूंखे वापसि ॾेई छॾियो, मुंहिंजी भेण। पोइ तव्हां असांजी ज़िंदगीअ जो छा फ़ैसिलो कयो आहे दादाजी? मुझे माफ कर मुझी लाडली, पर हाणे भी तुझी शादी जैसा कोन थी सकती। ही छा तो चई मिर्चुमल? हाँ बसरमल, तोखे खबर आ मां खानदानी मानो है। असांजे खानदान में मंगनी हिकड़े छोकरे सां शादी बे छोकरे सां ये कीअं थी सघंदो? त तव्हां छा पिया चओ? पूजा जी सगाई जैसा थी हुई उन सां ही हुन जी शादी थींदी? बिल्कुल उन्हीं सां, रुगो उन सां। बिल्कुल ठीक। हिन ॻाल्हि में त मां बि तव्हां सां गॾु आहियां। ऐं मां बि तव्हां सां गॾु आहियां। मां बि तव्हां सां गॾु आहियां। ऐं मां बि। हाणे मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि थी ॿुधायां। दरअसल उन ॾींहुं पूजा जी सगाई राजा सां कोन बल्कि जेल सां थी हुई। छा? हाँ, उन ॾींहुं दीपक साधु बणिजी करे आयो हो ऐं हुन जेको उपाय ॿुधायो उन खां पोइ बच्ची हथ अॻियां वधाए।
हाणे जेका ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाई आहे हुनजो सबूत हिन कैसेट में आहे जे तव्हां चाहियो त ॾिसी सघो था बसरमाल पंडित जी शादी जी तैयारी करियो ठहरो साईं हाणे वरी छा थियो पहिरियों मूंखे पंहिंजो हिकिड़ो फर्ज़ पूरो करणो आहे शोभा कुमार अच हिते अच I am sorry. पंडित जी कयो पूजा ओम शांति ओम मंगलम भगवान विष्णु देवाय नमः ओम ब्रह्मदेवाय नमः ओम गरुड़ध्वजगोरेवाय नमः ओम विष्णु देवाय नमः ओम शांति अरे अरे छा पियो करे सब माण्हू ॾिसनि पिया तो ॾिसण ॾे न थोड़ी देर ॾिसंदा ऐं वापस हली वेंदा